उसी सारे सहारे छड़ दित्ते। उसी सारे पार करे, तेरा इक इशारा काफी है। हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद, गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। असी अपना श्याम मनाएंगे, असी अपना श्याम मनाएंगे, साथों जग नू मनाया नहीं जांदा, साथों जग नू मनाया नहीं जांदा। असी श्याम दे श्याम साडा ए, असी श्याम श्याम साडा ए। भेद नहीं जांदा। हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद, गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद, हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद, गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की, सतगुरुदेव भगवान। उच्चियां लम्मियां टालियां वे श्यामा, उच्चियां लम्मियां टालियां वे श्यामा, हेठ बगे दरिया हरा, हेठ बगे दरिया। उच्चियां लम्मियां, उच्चियां लम्मियां टालियां वे श्यामा, उच्चियां लम्मियां टालियां वे श्यामा, हेठ बगे दरिया हारां वालिया, हेठ बगे दरिया। श्री राधे हरि बोल। मैं दरिया दी, मैं दरिया दी, मैं दरिया दी, मैं दरिया दी मछली सोहणिया, मैं दरिया दी मछली सोहणिया, इक बारी गल नाल ला हारां वालिया, इक बारी गल नाल ला। हाथ ऊपर, ताली, श्री राधे। गुरुदेव। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। सुस्वागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। सुख का साथी जगत है, दुख का नाही कोई। दुख का साथी साइयां, दादू सतगुरु होय, दादू सतगुरु होय। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंता, गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंता। जय हो, ताली। गुरु के दर्शन देख देख जीवा, गुरु के चरण धोई धोई पीवा। गुरु के दर्शन देख देख जीवा, गुरु के चरण धोई धोई पीवा। मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंता। शरण। रहो कर जोड़ गुरु बिना और नहीं कोई ठौर। गुरु की शरण रहो कर जोड़, गुरु बिना और नहीं कोई ठौर। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। हरे श्री राधे। गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की। हरि ओम नारायण, नारायण प्रभु, हरि ओम, हरि ओम नारायण, नारायण, हरि ओम नारायण, हरि ओम, हरि ओम नारायण, नारायण, हरि ओम नारायण। थोड़ा ही खोली दे, ओम नारायण, नारायण, नारायण। बंसी भभूषित करनाभ नीवा। पीताम्बरादरुणबिम्बदरोष्टता। पूर्णाङ्गो सुन्दरमुखा द्राविन्दनेत्रा कृष्णा परमतत्त्व किमपीहं न जाने। ॐ स्वस्ति गणेशाय नमः। ॐ श्री सरस्वती देवाय नमः। ॐ श्री परमात्माय नमः। कोई गल्ल नहीं, थोड़ी मुट्ठी कर आवाज। सैटिंग कर दे। स्वस्ति श्री गणेशाय नमः। ॐ श्री परमात्माय नमः। ॐ मुनि वेद व्यासाय नमः। ॐ मुनि शुकदेवाय नमः। ॐ श्री कुलदेवाय नमः। ॐ श्री सतगुरुदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः, सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण जय। जयकारा शेरांवाली जय दरबार की जय। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा, मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हारां वाले, में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। जय हो। हरि बोल। श्री राधे हरि बोल। जय हो। हरि बोल, जय हो। सब लोक लाज खोई, के रोई। सब लोक खोई, चुपचाप बैह के। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। जय हो। श्री राधे हरि बोल। हरि बोल, जय हो। तेरे लिए जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए जानी, दर दर की खाक शानी। ओ गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आ जा। ओ मुखड़ा जरा दिखा जा, मुखड़ा जरा दिखा जा। जय हो। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा जरा दिखा जा, मुखड़ा जरा दिखा जा। जय हो। श्री राधे हरि बोल। श्री राधे, जय हो। जय हो। बोलो शंकर भगवान की, सर्व संतों की। जित्थै कल है ना, कल। उसी ला दे उसी। जित्थै कल हो, उत्थै रख। नेईं, आपे ओह् लांदा ऐ, उसी पता ऐ। तू ला पूरा। जित्थै कल हो, उत्थै रैह् दे। हरि ओम नारायण। कल बड़ा सोह्ना चला। नारायण हरि। तो भगवान कहते, अति पापी से भी पापी और अति नीच से भी नीच, जो एक बार मेरी शरण में आ जाता है, मैं उसको अपना बना लेता हूं। भगवान आखदे, "रैह्न दे, रैह्न दे, मेरे आह्ली रैह्न दे, मेरा निं छेड़े।" भगवान केह् आखदे? भगवान आखदे कि किन्ना बी कोई पापी बंदा होऐ, उसी में बख्शी ओड़ना। इक बारी ओह् मेरी शरण च आई जाए, पर अभिमानी बंदे गी में कदें निं बख्शना। तुस दिक्खो, अजामल दी कथा भागवत महापुराण दे विच ऐ। अजामल महापापी बंदा, इड्डा पापी ही कि जिन्न जन्म कोलू लेइयै मरण पर्यंत पाप कीते दे। परमात्मा ने उसी अपना बनाई लिया। लेकिन तुस दिक्खो, केह् पाप कीते दे हे उन्नै? अजामल शुरू तो पापी नहीं है। अजामल ते इक ब्राह्मण दा जागत हा। ब्राह्मणें दे घर ओह्दा जन्म होए दा। लेकिन सुखदेव भगवान सना दे कि राजन, उसी कुसंगत मिली। तां साढ़े शास्त्र आखदे, परमात्मा नरक देई ओड़ेआ, फिर कुसंगत नहीं देआ। नरका च पेदे इक दिन पाप मुक्की जाङन, लेकिन कोई भैड़ा बंदा मिली जा ना, ते दिनों दिन पाप बधना शुरू होई जाग। और पाप इंसान गी घसीटियै नरक च लेई जंदे। पाप बंदे गी रोगी करी ओड़दे और पाप बंदे गी गरीब करी ओड़दे। पुन्न बंदे गी सुखी करदे, पुन्न बंदे गी अमीर करदे और पुन्न गै बंदे गी परमात्मा कन्नै मिलाई ओड़दे। मैं सना दा हा कि अजामल पापी नहीं है, पर उसी कुसंगत मिली, भैड़े लोक मिली, जेह्दे कन्नै ओह् पापी बनेआ। कुसै गी सत्संग मिली जाए तो बड़े-बड़े पापी भी सुधरी गे, ते जिनेंगी कुसंग मिलेआ, कर्ण थोड़े बेचारा माड़ा हा, कर्ण गी दुर्योधन दा कुसंग मिलेआ, नेईं ते कर्ण ते जेह्ड़ा सूरज पुत्र। बाली थोड़े माड़ा हा, बाली गी रावण दी कुसंग मिलेआ, जेह्दे कन्नै भगवान ने उसी ब्याध दी तरह मारेआ। एह् जेह्ड़ा कुसंग ऐ ना, एह् इंसान दे जीवन गी नरक बनाई ओड़दा ऐ। कुसंग कोलू बचना, भैड़ी संगति कोलू बचना, बुरी संगति कोलू बचना। सुखदेव भगवान सना दे कि राजा, अजामल ब्राह्मणें दा जागत हा, रोज सवेरे शिव जी दे मंदर जंदा जल चाढ़ने आस्तै, गड़बा लैना, धूफ लैना ते भगवान दे जल चढ़ाना ते पूजा करनी। लेकिन इक दिन मंदर च पूजा करियै आवा दा हा, रस्ते च इक सरोवर हा ते सरोवर दे कंढे इक जुआरी ते इक कंजरी बैठे दे, वैश्या ते जुआरी। अजामल ने जिसले उ'नेंगी दिक्खेआ, नमीं उम्र, 15-18 साल, सोचन लगा, "मी रोज मंदर जन्ना, पर मेरे कोलू ते जुआरी ते कंजरी खरे जेह्ड़े मौजां मारा दे। कुसंग मिलेआ ना, मिगी केह् लब्भा पूजा करदे? मी रोज मंदर जा दा, पूजा करा दा, मिगी केह् थ्होया?" बस उस कंजरी गी दिक्खियै अजामल दे मना च एह् गल्ल आई कि इस कंजरी कन्नै में ब्याह करना। हून कंजरी ते कुसै दी सक्की होंदी निं, कंजरी आखदे बजारू स्त्री गी। साढ़े शास्त्र आखदे इक कंजरी पर कदें विश्वास निं करना, इक घोड़े दे कदें पिच्छू निं लंघना। जिन्ना मर्जी घोड़े दा सुआरी बंदा होवे, घोड़े दा कोई पता निं कुसलै दलत्ता मारी ओड़ना। इक राजे दे अग्गूं निं लंघना, जेह्ड़े सिपाही होंदे उं'दे अग्गूं निं लंघना। उस कंजरी ने खरे छग्गे ठग्गे दे हे। इन्न घरा पैसे कड्ढी कड्ढियै जिसलै उस कंजरी ने नच्चना गाना ते इन्न उप्पर बेलां कराना। नमीं उम्र ऐ। भगवान आखदे जेह्ड़ी जवानी आ ना, एह् गुरुएं दे बिच गुजारो, सत्संग च गुजारो। राम ने अपनी जवानी जेह्ड़ी ही बनवास की लेआ हा, ऋषियें मुनियें च गुजारेआ। कथा सुनदा हा, ऋषियें कोलू कथा सुननी, सत्संग सुनना। जिदी जवानी सुधरी गेई, ओह्दा बुढ़ापा सुधरी। और जिदी जवानी बिगड़ी गेई, ओह्दा बुढ़ापा बिगड़ना बिगड़ना महाराज। जिस बंदे ने जवानी विच मौज मस्ती मारी दी होवे, ओह्दा बुढ़ापे च बुरा हाल होंदा। बुढ़ापा ओह्दा बड़ा भैड़ा बीतदा। आखदे अजामल ब्राह्मणें दा जागत है ते ब्होए दा बी है। ना उन्नै अपनी पत्नी दी परवाह कीती ते ना अपने माता पिता दी परवाह कीती। बस घरा पैसे कड्ढी कड्ढी, लाडला पुत्तर, घरा चोरी पैसे कड्ढी कड्ढियै ते कंजरियें उप्पर बेलां करांदा। उ'नेंगी खुश करदे करदे, उ'नेंगी खुश करदे करदे अपना घर लटाई ओड़ेआ, घर अपना बर्बाद करी ओड़ेआ। हून जिन्ना चिर ते ओह् पैसे दिंदा हा, इन्ना चिर ते कंजरी ओह्दे कन्नै। मां ने भी रोकेआ, पिता ने भी रोकेआ, पत्नी ने भी रोकेआ, पर नेईं मुड़ेआ। कुसंग इन्ना भैड़ा महाराज। तां आखदे कुसंगत जेह्ड़ी नरक कोलू भैड़ी। इक कुसंग नरक कोलू भैड़ा ते इक प्रेत योनि भी बड़ी खतरनाक। 100 बारी नरक मिलना अच्छा है, पर बंदा कोई प्रेत नहीं बने। प्रेत योनि महा गंदी योनि है। जियां धुंधुकारी प्रेत बने दा हा, एह् महा गंदी योनि है। प्रेत कु'न बनदा? कि जिदी कोई करनी स्हेई नहीं करदा, जिदे ना कुसा ने कोई 10 दिन कीते दे होन, ना 16 पिंड कीते दे होन, ना कोई मासक कीते दा होवे, ना कोई चुआरी बारखी होई दी होवे, ओह् भी मरने दे बाद च प्रेत योनि च जंदा। ओह् धुंधुकारी दा भी कुसै ने नहीं कीते दा। और प्रेत योनि सब तों गंदी योनि। इस करियै जिसले अस करनी दे विच कोई कंजूसपुना करी ओड़ने आं, सारी उम्र दुख भोगने। करनी सैल करनी। आखदे जेह्ड़े मरने दे बाद च 10 पिंड करदे न, ओह् की करदे न? 10 पिंडें कन्नै ओह्दा शरीर बनदा ऐ, साढ़े गरुड़ पुराण च दस्से दा। ते जे ओह्दे पिंड गै निं होए ते ओह्दा शरीर निं बनना, उन्न भड़कदे रौह्ना, बस प्रेत बनी गेआ। जेह्दा शरीर गै निं अग्गें बनेआ, उन्नै लेखा कुत्थूं देना? ओह् प्रेत बनियै भड़कदा रौंह्दा। जेह्ड़े मासक कड्ढे जंदे, एह् उसी खाने गी दिंदे, उस प्रेत गी खाने गी दिंदे। 16 गै मासक होंदे ते 16 गै अग्गें नगर होंदे। जिसलै जीवात्मा जंदा ऐ ते उ'नें 16 नगरें दे बिच उसी बसवाया जंदा ऐ। ते जमदूत फिर आखदे, "तेरे घर आह्ले आटे दी मुट्ठ तेरे लेई कड्ढी ऐ, खाई लै।" ते कड्ढे दा गै नेईं, उसी फिर त्रप्पड़ पाउंदे। आखदे जमदूतें दी मार बड़ी भैड़ी, 100 डंडा मारदे न ते इक गिनदे न। तो मैं सना दा हा, प्रेत परमात्मा दा भजन नेईं करना, एह्दे कोल बड्डी प्रेत योनि केह् ऐ? अजामल दिक्खो तुस कि रोज मंदर जाने आह्ला, कुसंग मिलने कन्नै जिसलै उस वैश्या कन्नै रौह्न लगा ते उस वैश्या ने उसी शराब पीना गजाई ओड़ेआ, जुआ खेलन लगी पेआ। दिक्खो कि'यां ओह्दे च अवगुण औन लगी पे न। एह् जेह्ड़े अवगुण ना, परौह्ने बनियै औंदे ते राज करन लगी पौंदे, फिर छुड़दे निं बंदे कोल। एह् मन जेह्ड़ा ना, केइयें जन्में दा भड़का दा ऐ, इन्न केई जन्म थुआड़े बर्बाद करी ओड़े न। इसी गै काल दा जैंट आखदे न। एह् इन्ना सुआदी ऐ ना कि जिद्धर सुआद होवे उस पासै दौड़दा ऐ। और इस मन गी एह् जिन्न समझाया, एह्दे कोलू बड्डा सत्संग कोई नहीं। ते इक इ'यां खोखा ऐ, शरीर ऐ, इक कोठा ऐ। मन गी कथा सनानी ऐ। जेह्ड़े मन गी कथा सनांदे न, उं'दे जीवन दा सुधार होंदा ऐ, उं'दा जीवन बदलदा ऐ। जेह्ड़े मन गी कथा नहीं सनांदे, ओह् जिन्ना चिर मर्जी सत्संग च बेही रौह्न, उ'नेंगी कोई फायदा नहीं। इस मन गी समझाना ऐ कि मूर्ख मन, तेरा कौन ऐ अंत समय? तेरे कन्नै ते तेरा शरीर भी नहीं जाना मड़ा। तेरे कन्नै तेरा कमाए दा पैसा गेटा सिद्धा भी नहीं जाना। जिस पैसे दा तू अभिमान करा दा, ओह् पैसा तेरे कन्नै गेटा सिद्धा भी नहीं जाना। गेटा सिद्धा चली जंदा ते ओह् भी खरी गल्ल ऐ। तेरे कन्नै तेरा कर्म जाना ऐ, जेह्ड़ा तू करना होना, अच्छा चाहे बुरा, ओह् झाली च भी नहीं सड़ना, ओह् तेरे कन्नै उठी आना। कर्म सोहना कर, शैल कर्म गै अग्गें जाइयै इंसान दा साथ दिंदे न भाई, ते माड़े कर्म उसी घसीटियै नरक च लेई जंदे। मन गी कथा सनानी ऐ, मन गी सारे पासे दा रोकियै ते परमात्मा दे चरणें च इसी लाना ऐ। इ'यै योग ऐ, इ'यै समाधि। कथा विच बैठे दे होन्ने आं, मन साढ़ा, ओह्दा कोई फायदा नहीं, कोई फायदा नहीं। सती भी कथा विच बैठी ही, म्हीना बेही रेही, पर मन कथा च, जेह्दे कन्नै उसी आत्म हत्या करनी पेई। एह् नहीं कि तुस शरीर करियै कथा च बैठे दे हो, अगर थुआड़ा मन कथा च नहीं है ते कोई फायदा नहीं। महापुरुष लोक जेह्ड़े अपने मन गी रोकियै रखदे, मन गी एह् समझांदे। आखदे उस्सा समें अजामल गी माता पिता ने रोकेआ, "बच्चू, तू साढ़ा लाडला पुत्तर आ, ब्राह्मणें दे घर तेरा जन्म होए दा, तू केह्ड़े गंदे कम्में च पेई गेआ?" पर उसी मां प्यो दी गल्ल अच्छी नहीं लगदी। इन्ना संग ओह्दा बधी गेदा हा कि उसी ओह् कंजरी गै शैल लगदी ही, जो कंजरी आखदी ही ओह् मनदा। माता पिता दी नहीं मनदा। इसी आखदे विनाश काले विपरीत बुद्धि, कि उसी शैल नहीं लगदी। सारें कोलू अच्छे केह्ड़े लोक न? मां प्यो कदें पुत्तरा गी गलत सलाह देग? मां प्यो दी नहीं मन्नग, गुरुएं दी नहीं मन्नग, समझ लैना एह्दा विनाश होने उप्पर आया। रावण दा विनाश ते विभीषण ने समझाया, ओह्दे नाने ने समझाया, ओह्दी पत्नी ने समझाया, नहीं मन्नेआ। दुर्योधन गी किन्ना समझाया ओह्दे बजुर्गें, नहीं मन्नेआ, क्योंकि विनाश दा समां आए दा हा। जिसलै बंदा स्याने दियां गल्लां नहीं मन्ने ते समझ लैना हून एह्दा विनाश होना। केईं बारी असेंगी इन्नी भैड़ी आदत ऐ, बाह्रा दे लोकें दियां गल्लां शैल लगङन, लेकिन घर आह्ले समझाङन ते उंदी गल्ल शैल नहीं लगदी। तुस दिक्खेओ, घर कि'यां बर्बाद होआ दे न लोकें दे। जेह्ड़ियां नमियां लाड़ियां औंदियां, गुआंढियें गी मम्मी डैडी बनाई लैङन, अपने मम्मी डैडी गी चाह् दा नहीं पुच्छङन। घर इत्थूं थुआढ़े तबाह होआ दे, बर्बाद होआ दे। गुआंढियें गी शैल लगदे ओ, अपना कोई समझाग ते ओह्दी गल्ल नहीं मन्ननी। तुसें दिक्खेआ रामायण दे विच, ककेई ने बाह्रा दी गल्ल सुनी ही मंथरा दी, ते पूरी अयोध्या बर्बाद करी ओड़ी। जिनें लोकें गी बाह्रा दियां गल्लां शैल लगदियां न, घर आह्ले दियां सलावां नेईं शैल लगदियां, ओह् घर अज्ज बी बर्बाद न ते कल बी बर्बाद न। एह् दिक्खी लैओ, ओह् घर तबाह होई गे। जिनें घरें च बजुर्गें दी सलाह नेईं लेई जाए, ओह् घर तबाह होई जंदे। जिनें ग्राएं विच बजुर्गें दी सलाह नेईं लेई जाए, ओह् ग्रां तबाह होई जंदे। जिनें देशें च अच्छे लोकें दी सलाह नेईं लेई जाए, ओह् देश बर्बाद होई जंदे। सिद्धियां मसालां न महाराज। उस्सा समें अजामल गी माता पिता ने रोकना नहीं मन्नेआ, जनानी ने रोकना नहीं मन्नेआ, उल्टा मां प्यो गी मारना शुरू करी बैठा। उसी ओह् कंजरी गै शैल लगदी। आखदे इक दिन केह् होआ कि इन्ना पापी होई गेदा हा अजामल कि उन्न मां प्यो मारी ओड़े। एड्डा पापी बनी गेआ। दिक्खो बुरी संगति किन्नी भैड़ी होंदी, बुरी संगति किन्नी भैड़ी होंदी। माता पिता गी मारी बैठा उस कंजरी दे आखने पर, जनानी गी घरा कड्ढी ओड़ेआ। बस ओह् वैश्या कन्नै ब्याह करी लेआ। जिसलै पैसे मुक्की गे ते फिर उस कंजरी दियां जरूरतां पूरियां करने लेई सन्ना मार लगी पेआ, चोरियां करन लगी पे। भागवत दी कथा ऐ, अजामल पापी दी कथा। आखदे नी, "अजामल पापी को तारा, गणका कंजरी को तारा।" फिर उस कंजरी गी खुश करने लेई सन्ना मार लगी पेआ, चोरियां कर लगी पेआ, डाके मार लगी पेआ। एड्डा पापी बनी गेआ, एड्डा पापी बनी गेआ। पापी थोड़े हे बेचारा, पापी बनाया गया उसी। एड्डा पापी बनी गेआ कि जिसले बाजारें च खड़ोंदा हा ते ओह्दे कोलों डरदे बाजार बंद होई जंदे। इन्ना पापी बनी गेआ महाराज जी। बस शराब पीनी, नशे च धुंद रौह्ना। केईं साधु मारी ओड़े, केईं ब्राह्मण मारी ओड़े, मां प्यो मारी ओड़ेआ, इन्ना पापी। तां आखदे ना, "अजामल पापी को तारा।" लेकिन ओह् तरेआ कि'यां? इन्ना पापी होई गेदा हा कि ओह् कंजरी ते अजामल इक जंगल दे विच रौंह्दे हे, घर बनाइयै। जेह्ड़ा उस रस्ते लंघदा हा, उसी लुट्टी लैंदे हे, भामें कोई बी लंघदा हा। जित्थै ओह् अजामल ते कंजरी रौंह्दे हे, उस रस्ते डरदा कोई लंघदा नेईं, एड्डा पापी। इक दिन कोई साधु आई गेआ, महापुरुष, कोई रब्ब दा प्यारा संत आई गेआ, उस रस्ते जान लगा ते लोकें आखेआ, "इद्धर ही निं जायां, इद्धर अजामल पापी दा घर ही, ओह् लुट्टी लैंदा ई, ओह् निं दिखदा कोई साधु ऐ, संत ऐ, महात्मा ऐ।" पर साधु मौज फकीरा दी, चली पेआ उस रस्ते। खरे अजामल दा कल्याण होना हा, उस कंजरी दा कल्याण होना हा। संत मिलदे गै उसलै न जिसलै कुसा दा कल्याण होना। साढ़े रामायण च आखदे कि "मोहे बाब बरोस हनुमता, बिन हरि कृपा मिलु नहीं संता।" जब तक जीव पर परमात्मा दी कृपा नहीं होवे, उसी संत सतगुरु कन्नै मेल नहीं होंदी। आखदे उस्सा समें जिसलै ओह् साधु लंघा दा हा उस पर रस्ते जिद्धर अजामल पापी दा घर हा, ते जिसलै अजामल दे घरा कोल ओह् महात्मा पुज्जा ना, ते जोरें दी बरखा लग्गी पेई। जिसलै बरखा लग्गे ते फिर बंदा केह् करदा, कुतै दरख्ता दे ख'ल्ल आड़ लैंदा जां कुतै कंधा दे कन्नै लगदा। जिसलै जोरें दी बरखा लग्गी ते साधु ने सोचेआ, "बरखा बड़ी लग्गी पेई ऐ, कुत्थै बड़ां?" उन्न ओह् अजामल दा दरोआजा खड़काया साधु ने। अजामल ते घर हैनी हा, ओह् ते कुतै शकारा पर गेदा हा। कंजरी घर। कंजरी ने दरोआजा निं खोलेआ। साधु बेचारा इ'यां कंधा कन्नै लग्गियै ते बेही गेआ, बरखा दिक्खन लगी पेआ। जि'यां हून एह् कंध ऐ, बरखा पवा दी ही, इ'यां कंधा कन्नै बेही गेई। नंगी पिट्ठ ही, धोती लत्त लग्गी दी ही। इन्ने चिरै गी कंजरी ने अंदर चौल बनाए, भत्त बनाया। ते उस चौलें दा जेह्ड़ा गर्म पानी ही ना, जिसी पिस आखदे, ओह् पिस पतीले च पाई ते इ'यां कंधा उप्परा बाह्र सुट्टी। उत्थै बैठे दा बावा संत, नंगी पिट्ठ। उस कंजरी ने गर्म पानी, पिस किन्नी गर्म होंदी, उब्बलदा पानी उस बावे दी पिट्ठी पर सुट्टेआ। जि'यां बावे दी पिट्ठी पर पेआ, बावा राम राम करा दा ते तड़फा दा, पिट्ठ पेई गेई पिट्ठी। बावा तड़फा दा, राम राम करा दा। जिसलै कंजरी ने दिक्खेआ, बाहर कु'न ऐ, राम राम दी आवाज आवा दी, दिक्खेआ ते इक साधु तड़फा दा। ओह् कंजरी दौड़दी बाहर आई। उन्न साधु गी आखेआ, "बाबा जी, माफ करेओ, मिगी नेईं ही पता कि कंधा कन्नै तुस बैठे दे।" पर उसलै उसी बुढ़ापा आई गेदा। जवानी च ते पाप कीते दे हे, पर बुढ़ापे च बंदे गी चेता औंदा ऐ कि हून में परमात्मा दा भजन करां, में अग्गें मूंह केह् दस्सना ऐ परमात्मा गी, में लेखा देना ऐ, यमराज कोल कि'यां जाना में? उन्न ते इक इक कर्म दा मेरे कोल स्हाब लैना ऐ। उसलै मेरी रक्षा कौन करग? उसलै मिगी बचाने आह्ला मेरा कर्म होग। आया हा इंसान परमात्मा दा भजन करन, ऐसे झमेले च फसेआ कि इंसान गी बेल गै निं लग्गी। जिस कर्म लेई आया ओह् खाली जा दा दुनिया दे विच। आखदे ओह् कंजरी आखन लगी, "बाबा माफ करेओ, मिगी नेईं पता कि कंधा कन्नै तुस बैठे दे ओ, मिगी माफी देई ओड़ेओ।" ते महात्मा साधु, साधु जेह्ड़े होंदे ओह् कुसा दे अवगुण निं दिखदे, संत निं कुसा दा अवगुण दिखदे, संत चांह्दे कुसा दा कल्याण होई जाए। संत आखन लगा, "देवी, तेरा कसूर निं ऐ, तेरा कोई कसूर निं ऐ।" आखन लगी, "नेईं महाराज, मी गर्म पानी थुआड़ी पिट्ठी पर सुट्टेआ, मिगी निं ही पता कि कंधा कन्नै तुस बैठे दे ओ। लोक संतें दी सेवा करदे, मी संत फूकी ओड़ेआ।" आखन लगा, "बेटी, तेरा कसूर निं ऐ देवी, पिछले जन्म च मी कुसा दी पिट्ठ फूकी दी होनी ते अज्ज मेरी फकोई। जिन्ने धड़ी कुसा गी दुख दित्ते दा निं होवे, इन्ने धड़ी मिलदा निं महाराज।" मैं कल भी तुसें सना दा हा कि परमात्मा निं कुसा गी दुख देआ दा, एह् दुख साढ़े भैड़े कर्म सानू देआ दे, माड़े कर्म सानू दुख देआ दे। साधु आखन लगा, "तेरा कसूर निं ऐ, पिछले जन्म च मी कुसा दी पिट्ठ फूकी दी ऐ ते अज्ज मेरी फकोई ऐ।" उसी गर्म पानी सुट्टने आह्ले च बी कोई दोश निं लब्भा। ते भगवान आखदे, उ'ऐ साधु होंदा, उ'ऐ संत होंदा, जेह्ड़ा सपने च बी कुसा दे दोश निं दिक्खे। लिखे दा निं ऐ रमायण दे विच सतमीं भक्ति च, "जथा लाभ संतोषा, सपने में भी नहीं देखा पर दोषा।" जेह्ड़ा सपने च बी कुसा दे दोश नेईं दिक्खे, ओह् साधु बनी चुके दा होंदा। "मोहे कपट छल छिदर न भावा, निर्मल मन जन सो मोहि पावा।" भगवान आखदे, ओह् लोक मिगी पांदे जिंदे मन निर्मल होई गेदे, साफ होई गेदे, और जेह्ड़े कपटी बंदा, अंदरा कुछ ते बाहरा कुछ, एह् कपट होंदा ऐ महाराज। "मोहे कपट छल छिदर न भावा", जेह्ड़ा कुसा दे छिदर दिखदा ऐ, सुराख दिखदा ऐ, कुसा दियां गलतियां दिक्खने आह्ला, कुसा दे अवगुण दिक्खने आह्ला, भगवान आखदे, ओह् बी मिगी कदें निं पाई सकदा। ओह् मिगी पांदा जेह्ड़ा अपनी गलती दिक्खे कि मी किन्नियां गलतियां कीती दियां न, मी कुसा दियां कैह्ली दिक्खां। केईं लोकें गी आदतां होंदियां लोकें दियां गलतियां दिखदा रौह्ना। अड़ेआ, अपनियां दिक्ख हां किन्नियां न तेरियां, अपनियां दिक्ख झांकी मारी। अपनी गलती निं अस दिक्खा दे, अस दूए दियां दिक्खी दिक्खी उल्टे ओह्दे पाप बी चुकदे जा दे आं अस। ओह् जेह्ड़ी कंजरी ही ना, उन्नै दिक्खेआ बावा सड़ी ऐ, उन्नै सोचेआ कि साधु ऐ कोई रब्ब दा प्यारा। ओह् फटोफट अंदरा मलम लेई आई ते जित्थै जित्थै बावा सड़े दा हा ना, उन्नै बावे दी पिट्ठी पर मलम लाई। दिक्खो तरे कि'यां न ओह् दोए जी। महाराज जी, साधु सेवा जेह्ड़ी ना, संत सेवा, एह् सब तों उत्तम कर्म ऐ, सब तों श्रेष्ठ पूजा ऐ। एह्दे कोलू बड्डी पूजा कोई निं ऐ। भिल्लनी ने सारी उम्र संतें दे रस्ते सोते, तां भिल्लनी दे घर भगवान गे, भिल्लनी भगवान तुप्पन निं गेई। दस्सो, जे भिल्लनी भगवान तुप्पन गेई होवे ते भगवान तुपदा तुपदा भिल्लनी गी आया, क्योंकि उन्नै संतें दी सेवा कीती दी। तो भगवान ने एह् गल्ल आखी दी ऐ कि "प्रथम भगति संतन कर संगा", कि पैह्ली पौड़ी गै एह् ऐ मेरी तरफ आने दी, पैह्ला रस्ता गै ऐ मिगी प्राप्त करने दा कि संतें दा संग। जिसी संतें दा संग प्राप्त होई जंदा ऐ, जिसी संतें दी सेवा प्राप्त होई जंदी ऐ, महाराज जी, ओह्दे कोई बड़े पुन्न ज्यादा होंदे न। पुन्न बगैरा संत नहीं मिलदे, हरि कृपा बगैरा संत नहीं मिलदे। ते उस कंजरी ने सारी उम्र पाप कीते दे ने, केइयें लोकें दे घर बर्बाद कीते दे ने जवानी दे विच, केइयें लोकें गी रुआए दा ऐ। अज्ज ओह् केह् करा दी, उस बावे दी पिट्ठी उप्पर मलम ला दी। जित्थै बावा सड़े दा हा ना, उत्थै उन्न बावे गी मलम लाई, बावे गी ठंड पेई, आराम मिलेआ। आखन लगी, "बाबा जी, जिन्ना चिर तुसें आराम नहीं मिलदा, तुस इत्थै मेरे घर विश्राम करी लैओ।" हुन भोला भाला बावा, उसी केह् पता कि कंजरी ऐ। बावा चली गेआ, उन्न बावे दी पिट्ठी उप्पर मलम पट्टी कीती, बावे गी सुख मिलेआ। आखन लगी, "बाबा जी, हुन भोग लाई लैओ मेरे घरा दा, प्रसाद पाई लैओ।" आखा दा, "देवी, अस साधु आं, संत आं, अस ठौगर कन्नै रक्खे दे होंदे न।" बावे ने झोले च ठग रक्खे दे, सालीग्राम। "अस भोग लाइयै खन्ने आं, पर अस आपूं भोग बनाइयै ते फिर ठौगरें गी लाइयै ते फिर खन्ने आं।" आखन लगी, "कोई गल्ल निं महाराज, में सुक्का राशन देई ओड़नी आं तुसें, तुस खीर बनाइयै ठौगरें गी भोग लाई लैओ।" बावे ने उस कंजरी दे बाहर इ'यां बाड़े हे ते चबूतरा बने दा हा। बावे ने उस चबूतरे ख'ल्ल आसन लाया, ठौगर कड्ढी ले, मंदर बनाई लेआ। मंदर कन्नै हे, संतें दा मंदर कन्नै होंदा, संतें महापुरुषें दा मंदर कन्नै होंदा, सालीग्राम कन्नै होंदे। में पैह्ले तुसें दस्सेआ कि साढ़े सनातन धर्म च सब तों श्रेष्ठ पूजा सालीग्राम दी ऐ। सालीग्राम कोलू श्रेष्ठ पूजा साढ़े सनातन धर्म च कोई नहीं ऐ। एह् अनादिकाल कोलू चला दी ऐ। एह् मूर्ति पूजा ते हुन कलयुग च शुरू होई ऐ, पैह्ले नहीं ऐ। पैह्ले सालीग्राम दी गै पूजा होंदी, ठौगरें दी गै पूजा होंदी। सालीग्राम जेह्ड़े न, एह् साक्षात कृष्ण भगवान न। जि'यां 24 अवतार भगवान ने ले, इ'यां गै इक अवतार भगवान ने सालीग्राम दा लेआ। बोलो सालीग्राम भगवान की। एह् साक्षात कृष्ण ऐ सालीग्राम जेह्ड़ा। इसी तुलसी ने श्राप दित्ता हा कि जाओ, तुसें मेरा पति मरवाया, मैं तुसें श्राप दिन्नी आं कि तुस पत्थर होई जाओ। ते कृष्ण आखन लगा, कोई निं, मैं पत्थर होई जांग ते तूं तुलसी दा पौधा बनी जा। एह् साक्षात कृष्ण ऐ सालीग्राम। ते जेह्ड़े असली महापुरुष संत होंदे ना, ओह् सालीग्राम अपने कन्नै रखदे न। केह् पता कुत्थै रात आई जानी ते कुत्थै सवेरे संध्या पूजा करने पौनी। क्यों? ओह् सालीग्राम मंदर उं'दा कन्नै होंदा ऐ। साधु ने सालीग्राम झोले चों कड्ढे। हून एह् मैं बाह्र कथा करन जन्ना ते सालीग्राम मेरे कन्नै होंदे न। जित्थै मी घर वापस निं आना होंदा, पंजाब च जन्ना, हिमाचल जां, जां कुतै जित्थूं नेईं घर वापस आन होवे, ते सालीग्राम मेरे कन्नै होंदे न। सवेरे उट्ठी उं'दी पूजा करनी, ठौकरें गी भोग लाना, तो फिर जाइयै। तो सालीग्राम जी दी पूजा जेह्ड़ी ऐ, सब तों श्रेष्ठ पूजा ऐ महाराज। हून मैं जित्थूं नेईं घर वापस आना होवे, मेरा मंदर कन्नै होंदा ऐ, सालीग्राम कन्नै न, ठौकर कन्नै न। जित्थै बौह्ना उत्थै मंदर लाना, अपना पूजा करनी ऐ, सालीग्राम दा श्रृंगार करना ऐ। एह् नित निजम ऐ, रोज दा निजम ऐ। मेरे कोल जाइयै, तुस जाइयै चैक करो, आश्रम दे बिच घट्ट कोलू घट्ट बी 30-35 सालीग्राम दियां मूर्तियां न। और तुसेंगी ओह् मूर्तियां साक्षात 24 अवतार लब्भग, 24 अवतारें दी मूर्तियां लब्भग। जि'यै ले भगवान दे अवतार होङन, इ'यै ले सालीग्राम होङन, नेईं ते मेरे कोल आनियै दिक्खी सकदे ओ तुस। सवेरे उं'दा श्रृंगार होंदा डेली, उ'नेंगी डेली पंच अमृत दा स्नान होंदा, दुद्ध, देहीं, घ्यो, मखीर, शक्कर दा स्नान होंदा। डेली उं'दा श्रृंगार होना, फिर उ'नेंगी भोग लग्गना, फिर जाइयै कथा च जाना, फिर जाइयै कुसै दे घर जाइयै बंदा टुकड़ा खाने जोड़ा बनदा। तो डेली सवेरे उं'दा पैह्ले श्रृंगार होंदा भगवान दा, बड़ा आनंद औंदा, बड़ा मजा औंदा, इन्ना आनंद औंदा कि कोई स्हाब नहीं। सब तो श्रेष्ठ पूजा, पुराण भरोचे दे, ग्रंथ भरोचे दे। जिसले पूजा करना मैं, लोक दिक्खन औंदे पूजा, स्पैशल गड्डियां करियै पूजा दिक्खन औंदे कि शास्त्री होर पूजा करा दे न। क्यों कि पूजा च मैं 2-4 घैंटे लाने होंदे, जिसले लाने होंदे लोक दिक्खन औंदे कि पूजा केह् होंदी। पूजा एह् थोड़ी ऐ कि धूफ फड़ेआ ते मारेआ बगाइयै ते निकलदे होए। हैं? पूजा च स्वाद ऐ, पूजा इक मजा ऐ। जिस पूजा च नंद आवे, ओह् पूजा होंदी। जे पूजा च तुसें मजा गै नहीं आवा, ते पूजा गलत होआ दी ऐ। पूजा गुरुएं कोलों सिक्खने पौंदी, संतें कोलों सिक्खने पौंदी, और पूजा इक आनंद दिंदी, मजा दिंदी, सुख दिंदी पूजा। आत्मा दा सुख, शरीर दा सुख नहीं मैं आखदा। एह् शरीर ते पंज तत्त दा बने दा, इन्नै बिगड़ना, ओह् होना ऐ, लेकिन आत्मा दा सुख इक होंदा ऐ, अंदर दा सुख। अज्ज दुनिया अंदरा दुखी ऐ, बाहरा दुनिया इ'यां लगदी ऐ बड़ी टीप टाप कन्नै, पर अंदरा लोकें गी पुच्छो ते बुरा हाल। लेकिन जेह्ड़ी पूजा ऐ, अंदर दा सुख देग तुसें, अंदरा बंदा मस्त होई जाग, नंद लैग अंदर, अंदरा स्वाद आ। तो जेह्ड़े असली ब्राह्मण, असली संत न, ओह् सालीग्राम कन्नै रखदे न। हून मैं जन्ना ते मेरे कन्नै होंदे न सालीग्राम, जित्थूं मी वापस नहीं आना, उत्थै सालीग्राम दा मंदर, सवेरे पूजा होनी ऐ, सवेरे डेली हवन होना ऐ, रोज हवन होना ऐ, रोज पूजा होनी ऐ। क्योंकि ब्राह्मण दा घर कुसी आखदे न? ब्राह्मण दा घर ऐ जित्थै त्रै चीजां होन, जगशाला, पाकशाला, गौशाला। क्यों? गौ होग ते ठौकरें गी स्नान होग। मैं इक दिन सालीग्राम दी पूजा करा दा हा सवेरे सवेरे, तो मेरा कम्म ऐ सवेरे मजा लैना होन्ना पूजा दा, नंद लैना होन्ना। कथा च मिगी इन्ना मजा नहीं औंदा जिन्ना मिगी पूजा च मजा औंदा, क्योंकि कथा ते करदे मिगी 20-25 साल होई गे। पर इन्ना आनंद मिगी औंदा, इन्ना मिगी कथा च आनंद निं औंदा। ना, इ'यां इ'यां घर पुज्जी गेदा होंदा। तो इक दिन में इ'यां पूजा करा हा सालीग्राम दी, ठौकरें दी, ते साढ़े भोलानाथ आई गे, पंज सत्त साधु आई गे। लंघा दे होने, आखन लगे, "चलो शास्त्री महाराज होरें मिलदे जन्ने आं।" तो पंज सत्त साधु गड्डी लेइयै आई गे अग्गें, में ठौकरें दी पूजा करा दा, सालीग्राम दी पूजा करा दा, दुद्धा देहियां दे स्नान करवा दा हा। आनियै ते सारे संत बेही गे, भोलानाथ, जिन्ने बी एह् साधु दो चार है हे। जिसलै उ'नें दिक्खी पूजा, बैठे मेरे कोल कोई घैंटा डेढ़ बैठे, आखन लगे, "शास्त्री जी, नंद आई गेआ ऐ, मजा आई गेआ। डेली करदे ओ?" महां, "महाराज, होर करना केह् ऐ असें? डेली करना, डेली हवन करना, डेली पूजा करनी, फिर जाइयै लोकें दे घर कथा च जाना।" तो आखन लगे, "फिर एह् दुद्ध, देहीं, घ्यो इन्ना कुत्थों लैंदे ओ तुस?" में आखेआ, "महाराज, जिसलै बंदा कोई निजम लेई लै ते परमात्मा ओह्दा जुगाड़ करी ओड़दा।" आखन लगा, "थुआड़े कोल देसी गौ निं ऐ, दुद्ध?" महां, "दुद्ध इ'यां अजें ते नेईं ऐ, गवां थोड़े दिन होए गवां सकाए दे, पर इ'यां कोई भेजी ओड़दा।" उस्सा मौके भोलानाथ गेआ, उन्न बलोतरे चक्का देसी गौ भेजी कि सालीग्राम दी पूजा वास्तै, ठौकरें दी पूजा वास्तै। आटो च लदाइयै, मिगी बी निं सनाया, सिद्धी गौ अंदर आई गेई। में आखेआ, "कुत्थों एह्?" "एह् महाराज जी सिर्फ ठौकरें दी पूजा वास्तै।" उन्न आखेआ, "इ'यै लेआ ब्राह्मण लभदा जेह्ड़ा, मतलब, इन्नी पूजा करा दा इस कलयुग दे बिच सालीग्राम दी, ठौकरें दी?" ते स्पैशल उ'नें गौ, ओह् देसी गौ प्योर, आखदा सालीग्राम दी पूजा देसी गवा कन्नै होंदी, देसी गौ भेजी, आखन लगा, "तुस पूजा करदे ओ, इस गवा दा गै बरता करो दुद्ध घ्यो।" आखदा, "मेरे कोल बी प्योर है नहीं," पर उ'नें प्योर भेजी। तो मेरा आखने दा मतलब है कि पूजा इक स्वाद ऐ। पूजा तुस करगे ओ ना, महाराज जी, पूजा तुसेंगी केह् दस्सां मैं कि भगवान कन्नै मलाई ओड़दी पूजा। पूजा बड़ा अच्छी चीज ऐ। पूजा नां कोह्दा ऐ? पूजा नां शांति दा। जे तुसें शांति गै नहीं मिला दी ते पूजा कैह्दी करा दे ओ तुस? केईं लोक बी दिक्खे, बड़ी पूजा करा दे ते अंदरा भड़का दे, दुखी, परेशान। अजे पूजा स्हेई नहीं होआ दी ऐ। पूजा करना बी गुरुएं कोलों सिक्खने पौंदा। पूजा बी गुरु सखांदे। अपनी मत कन्नै अस पूजा करगे ते खरे ओह् पूजा गलत होई जाए। तुस दिक्खेआ निं ऐ, राजा नृग हे ते रोज ज्हारां गवां ब्राह्मणें गी मनसियै दान करदा हा, रोज सुन्ना दान करदा हा, ते नरका ही गेआ, किरला बनी गेआ। क्या ओह् किरला बनने लेई पूजा करदा हा? ओह् गिरगट बनने लेई जग करदा हा? ज्हारां गवां राजा नृग ब्राह्मणें गी मनसियै ते पानी पींदा हा ते नरका ही गेआ। इक पूजा होंदी जेह्ड़ी मन मत कन्नै कीती जंदी, ओह् पाप, पुन्न बी पाप बनी जंदा। इक पूजा होंदी गुरु दी मत कन्नै कीती जंदी, ओह् पाप बी पुन्न बनी जंदा। आखेआ निं, "अर्जुन मार इसी भीष्म पितामह गी।" उन्न आखेआ, "महाराज जी, पाप लग्गना मिगी, इन्न पाले दा, खडाए दा, मेरा बाबा पड़दादा ऐ।" उन्न आखेआ, "मेरे आखने उप्पर मारगा ते तुगी कोई पाप निं लग्गना। मार इस गुरु द्रोणाचार्य गी।" उन्न आखेआ, "महाराज, गुरु ऐ।" उन्न आखेआ, "मेरे आखने उप्पर करगा ते कोई पाप निं, ते इ'यां कीड़ी बी मारगा ते तुगी पाप लग्गना।" महाराज जी, जेह्ड़ा गुरु मत कन्नै कर्म कीता जाए, ओह् पाप बी पुन्न बनी जंदा ऐ, और जेह्ड़ा मन मत कन्नै कर्म कीता जाए, ओह् पुन्न बी थुआड़ा पाप बनी जंदा। जिसलै थुआड़े जीवन बिच पूजा करदे तरक्की नेईं होआ दी, थुआड़ा जीवन नेईं बदला दा, समझ लैओ पूजा थुआड़ी गलत होआ दी ऐ, नेईं स्हेई होआ दी, तां करियै तुस तरक्की नेईं करा दे। और जेह्ड़ा पूजा स्हेई करदा, उसी ते यकदम ओह्दा जीवन बदली जंदा महाराज। यकदम ओह्दा जीवन बदली गेआ। राजा नहुंस जिन्न 99 जग करी ओड़े दे, 99 जग कीते दे हे राजे नहुंस ने। ते ओह् जग किस लेई करदा हा? नरका गी जाने लेई करदा हा, ओह् सप्प बनी गेआ। इसी आखदे मन मत कन्नै पूजा करनी, पुन्न बी पाप बनी जाग। जेह्ड़ा गुरु दी मत कन्नै तुस करगे ओ, ओह् पाप बी थुआढ़ा पुन्न बनी जाग। पक्की गल्ल ऐ। कोई कर्म करना, गुरमुख होइयै करना, मनमुख होइयै कोई कर्म नहीं करना। मनमुख तुसें पखंडी बनाई ओड़ना। एह् मन ऐ ना, एह् पखंडी ऐ, एह् तुसें पखंड आह्ले पासै लेई जाग। लेकिन जेह्ड़ा गुरु दी शरण च रेहियै कर्म करना ऐ, महाराज जी, ओह् कर्म जेह्ड़ा ना, ओह् कर्म बड़ा सोह्ना होंदा, बड़ा सैल होंदा, बड़ा साफ सुथरा होंदा। तो मैं सना दा हा कथा अजामल दी। एह् गल्लां जरूरी सनाने आह्लियां न। क्यों सनाने आह्लियां न? कि अस अपना समां बर्बाद नहीं करचै। मैं केईं लोक दिक्खना, बुड्ढे होई गे न, पूजा करदे, कथा सुनदे, तीर्थ करदे, लेकिन उं'दे जीवन दिक्खो ते लोक आखदे, "आया एह् नैस बंदा।" अड़ेआ, पूजा ते बंदे गी महान बनांदी ऐ, पूजा ते बंदे दे जीवन गी बदली ओड़दी ऐ। पूजा करने आह्ले बंदे दा ते सुभाऽ इन्ना अच्छा होई जंदा, कोई स्हाब ना। उस्सा समें उस साधु ने झोले चों सालीग्राम कड्ढे। तुस कुतै मेरे सालीग्राम दिखगे ओ ना, ते तुसें गी मैं 24 अवतार ओह्दे च दस्सगा। नरसिंह भगवान दिखगे ओ तुस, नरसिंह भगवान दा पूरा मूंह बाके दा होग। एह् जेह्ड़े सालीग्राम ने, कुसै ने बनाए दे थोड़े ना, एह् अवतार ऐ भगवान दा। 24 अवतार ने भगवान दे सालीग्राम दे। कोई नहीं बनांदा ऐ। एह् नेपाल च गंडकी नदी चों निकलदे न। इक्को नदी ऐ गंडकी, नेपाल दे विच काली नदी, ओह्दे विचों एह् सालीग्राम भगवान निकलदे न। और सालीग्राम होंदा गै गंडकी नदी दा। एह् जेह्ड़ा तुस हरिद्वारा फड़ी आंदे ओ, ते सालीग्राम थोड़े ऐ, एह् ते इ'यां पत्थर घसियै ते काला लिश्कना। सालीग्राम इन्ना लिश्कना नहीं होंदा ऐ। सालीग्राम दे दर्शन जरूर करने चाहिदे, जरूर करने चाहिदे। सालीग्राम दे दर्शन करो, उत्तरबैह्नी जाइयै लक्ष्मी नारायण दे मंदर, राज ने लेआंदे। सालीग्राम दे दर्शन करो रघुनाथ मंदर, ओह् असली सालीग्राम। जेह्ड़ा असली सालीग्राम होंदा, ओह्दे उप्पर पूरे चिन्ह होंदे न भगवान दे अवतार दे। तुस मेरे कोल आगे ओ, तुसें मी कच्छप अवतार दा चिन्ह दस्सङ, तुस आखगे ओ, "वाकई कच्छप अवतार ऐ।" तुसें नरसिंह अवतार दा मैं चिन्ह दस्सङ, तुस आखगे, "नरसिंह अवतार ऐ, मूंह बाके दा होग।" गोपाल दा दस्सङ, राम जी दा दस्सङ, पूरे चिन्ह होङन थुआढ़े कोल। सालीग्राम जेह्ड़ा एह् खुद कृष्ण ऐ, इसी कुसै ने नहीं बनाए दा ऐ। एह् 24 अवतारें च इक अवतार ऐ। और साढ़े सनातन धर्म च सब तो श्रेष्ठ पूजा सालीग्राम दी। और चरणामत जेह्दे बारे च आखे दा, "अकाल मृत्यु हरणम सर्व व्याधि विनाशनम, विष्णु चरणामत पीतवा पुनर्जन्म विद्यते।" कि एह् मंत्र ऐ कि चरणामत है गै सालीग्राम दी, चरणामत बनदी गै सालीग्राम दी ऐ। और चरणामत जेह्ड़ा पीने आह्ला, अगर उन्हें 24 घैंटे दे अंदर मृत्यु होई जाए ते ओह् बैकुंठ गी जंदा ऐ। चरणामत दा इन्ना महात्मा ऐ, चरणामत दा इन्ना फायदा महाराज जी। और फिर दिक्खो, साढ़े पुराणें च लिखे दा ऐ, साढ़े पुराणें च लिखे दा ऐ कि जिनें घरें कदें होम नेईं होंदे, होम होंदा हवन, उ'नेंगी पितर दोश लग्गी जंदा। उस घरा च प्रेत आनी बसदे, जिनें घरें च होम नेईं होंदे। कदें-कदें घर च होम जरूर होना चाहिदा, उ'नेंगी पितर दोश लग्गग। और पितर दोश दियां नशानियां केह् न, साढ़े पुराण च दस्से दा ऐ, स्कंद पुराण च बी दस्से दा, पद्म पुराण च बी दस्से दा। पितर दोश दी केह् नशानी ऐ, कि'यां पता लग्गग तुसें कि सानू पितर दोश लग्गे दा? पितर दोश दी नशानी होंदी ऐ कि यकदम कारोबार, बपार, दुकान ठप्प होई जाए। यकदम। एह् पितर दोष। पितर दोष दी केह् नशानी ऐ कि हर समें परेशान रौह्ना, चिंता बधी जानी, भ्राएं भ्राएं च निं बननी, भ्रा भ्रा दुश्मन बनी जाने। एह् पितर दोष दियां नशानियां। आलस शरीर च पेदे रौह्ना। और इत्थूं सिद्धा पितर दोष जि'नें लग्गी जंदा, उं'दे बच्चे माता पिता दे आखे गै निं लगदे। संतान माता पिता दे आखे निं लगदी, जि'नेंगी पितर दोष लग्गे दा होंदा। संतान निं आज्ञा मनदी। और कदें-कदें होम जरूर करना चाहिदा, हवन जरूर करना चाहिदा। जि'नें घरें होम निं होंदे, ओह् पितर दोष दे शिकार होई जंदे। और पितर दोष घरा दा सत्यानाश करी ओड़दा। आखदे उस्सा समें उस साधु ने झोले चों सालीग्राम कड्ढे, ठौकर कड्ढे, ते उस कंजरी दे बूहे विच इ'यां बड़ा दा बूह्टा हा ते चबूतरा हा। साधु ने बड़ा दे ख'ल्ल अपना मंदर लाया, सालीग्राम रखे, ते उस कंजरी ने कच्चा राशन दित्ता ते साधु ने खीर बनाई, तुलसी दल पाया, ते तुलसी दल पाइयै ते ओह् खीर ठौकरें गी भोग लाई। ओह् कंजरी दिक्खा दी ही, उन्न कदें पूजा दिक्खी दी गै नेईं ही। कोई पिछला पुन्न अग्गें आया जेह्ड़ा गुरु महाराज चलियै घर आई। एह् जेह्ड़ा संत आई गेआ, संत कोई पुन्न कन्नै मिलदे। ओह् कंजरी दिक्खा दी ही। फिर ओह् साधु बेहियै ते कीर्तन करन लगी पेआ, "राधे राधे गोविंद गोविंद राधे।" फिर उन्न आरती कीती, पूजा कीती, कंजरी गी बड़ा मजा आया। जुआनी च पाप कीते दे हे ना, हुन बुढ़ापा आई गेदा हा, हुन अग्गें जमराज लब्भा दा हा डंडा लेइयै। बड़ा मजा आया, बड़ी रोई, बड़ी रोई। जिसलै ओह् साधु पूजा करा दा हा ना, उसी पिछले पाप चेता औन लगी पे। महाराज जी, जेह्ड़ा बंदा पाप करियै ते प्रायश्चित करे, ओह्दे पाप इत्थै मुक्की जंदे। एह् चेता रक्खेओ, जेह्ड़ा बंदा पाप दा प्रायश्चित करी लै, ओह्दे पाप इत्थै मुक्की जंदे। जेह्ड़ा बंदा पाप करियै गल्ल आखे, "दिक्खेआ जाग जो कुछ होग", ते ओह्दा उ'ऐ हाल होंदा जेह्ड़ा माघ म्हीने दी कथा च तुसें सुनेआ ना, कुंडल बकुंडल दी कथा, कि जमराजें फिर सुट्टेआ हा उसी नरक च। माघ म्हीने दी कथा सुनी ही, सुनी नी तुसें? कि बनिया दे पुत्तर हन दो, कुंडल ते बकुंडल। ते इक ने, निक्के ने जेह्ड़े ने, ओह् जमना स्नान करी लेआ माघ म्हीने च, दो स्नान कीते ते सारे पाप खत्म, स्वर्ग आई गेआ। ते बड्डा आखदा हा, "अगला पासा कु'न दिक्खेआ, खाओ पियो ते नंद लाओ।" उसी जमदूतें आखेआ, "चल हां पुत्तर, हुन तुगी नंद देचै।" जिसलै दस्सेआ ना, बेलने च पीड़दे बंदे, करला दे, जिसलै उब्बलदे तेला च सुट्टदे, दस्से ना पंज सत्त नरक जिसलै दस्से ना, फिर कंबेआ। जेह्ड़ा आखदा, "अगला पासा कु'न दिक्खेआ, खाओ पियो ते नंद लाओ।" फिर भ्रा गी आखा दा, "मेरी खलासी करा, जि'यां कि'यां होंदा इस नरका चों बाहर कड्ढ मिगी।" ते माघ म्हीने दा तुस सुनदे ओ कथा, केईं बारी सुनी होनी, थुआड़े मंदरें च ते होंदियां कथां, जां नेईं सुनी? क्योंकि तुस ब्राह्मण ग्रां ओ, तुस ते कथा बथेरियां सुनदे ओ। तो मैं सना दा हा कि माघ म्हीने दी कथा च औंदा ना कि इक बनिया हा, गुरु वशिष्ठ राजे दलीप गी सना दे कि राजन, कि इक बनिया हा ते उन्न बड़ा पैसा कमाया। पैसा कमांदे कमांदे सिरा दे बाल चिट्टे होई गे, मूंहा च दंद निं रेह्, बुढ़ापा आई गेआ। ओह्दे दो मुड़े हे ते इक पत्नी। जिसलै बुड्ढा होई गेआ ते इक दिन सोचन लगा, "मड़ा, में सारी उम्र बेकार गुआई ओड़ी, एह् मेरा कमाए दा पैसा ते मेरे कन्नै गेटा सिद्धा बी निं जाना।" गल्ल बी स्हेई ऐ, मजा ते तां जे बंदे दा कमाए दा पैसा कुतै गेटा सिद्धा कन्नै चली जाए। ते एह् शरीर बी निं कन्नै जाना, इन्न बी सड़ियै सुआह् होई जाना। मेरे कन्नै ते जाने अच्छे कर्म। सोच आई उस बनिये गी, ते मी अपने लेई केह् कीता? एह् ते सांभी लैना मेरे टब्बरा ने, मेरे रिश्तेदारें, पर मी अपने लेई केह् कीता? कुछ सोचा करो कि तुसें अपने लेई केह् कीता। महाराज जी, बनिये गी राती नींदर निं पेई, बुढ़ापा आई गेदा ना, बुढ़ापे च बंदे गी इ'यै जेहियां गल्लां चेता औंदियां न। सत्संग च बी लोक उसलै औंदे जिसलै हड्डें पैरें दा रेही ते राम जप्पन बेही। हैं, जिसलै जवानी होंदी, घोड़े आंगर लेखा बंदा दौड़दा, ते बुढ़ापे दे बिच बंदा जिसलै कंडम होई जंदा, ते फिर सोचदा, "चलो, सत्संग च बौह्न्ने आं।" उसलै पीड़ां गै निं बौह्न दिंदी। हैं? ते में सना दा हा, बनिये गी सारी रात नींदर निं पेई, सोचन लगा कि में अपने लेई ते कक्ख निं कीते दा जे। सवेरा होया, उन्न दोए पुत्तर बठाए ते जनानी बठाई, अपनी जायदाद दे चार हिस्से कीते, चार हिस्से। करोड़ां रपेआ कमाए दा हा, 25-25 लक्ख चार हिस्से कीते, 25 लक्ख जनानी गी दित्ता, 25 लक्ख बड्डे मुड़े गी दित्ता, 25 लक्ख निक्के मुड़े गी दित्ता, ते 25 लक्ख उन्न अपने कोल रक्खेआ। हत्थ जोड़े टब्बरा अग्गें। आखदे 60 साल दे बाद च जिस बंदे गी घर घ्रिस्ती कन्नै मती ममता होआ दी ऐ, समझी लैना ओह् नरक दी त्यारी करा दा। एह् साढ़े शास्त्र आखदे न। जिसलै टब्बर करने जोड़ा होई जाए ते चुप करियै भजन च मन लाई लैओ। ते जेह्ड़ा बंदा 50 साल दे बाद च चली पौंदा सत्संगे, कीर्तन करन लगी पौंदा, ओह्दे लेई रब्ब दा दरवाजा खु'ल्ला दा, रब्ब दे घरा दा। बनिये ने आखेआ, "भाई, अज्ज दे बाद च मी थुआड़ा निं ते तुस मेरे निं। इ'यां बी मी इक दिन मरना ऐ, ते मी तुस अपनी जायदाद सांभो।" उन्न ओह् 25 लक्ख लेआ बनिये ने ते हरिद्वार चली गेआ तीर्थें पर। उत्थै जाइयै गरीबें लेई अन्न क्षेत्र खोह्ली ओड़े, लंगर खोह्ली ओड़े। गंगा दियां सीढ़ियां बनान लगी पेआ, शिव जी दे मंदर बनान लगी पेआ, मंदर बनान लगी पेआ। महाराज जी सारे च लाया, सतकर्म च लाया। ओह् मरने दे बाद च भगवान दे घर गेआ। पिच्छे रेही ओह्दे दो मुड़े ते इक जनानी। इ'यां शार्टकट च में सना दा। जिंदा नां कुंडल ते बकुंडल, दो मुड़े ते इक जनानी। ओह् जने उ'नेंगी सोचन लगे, "साढ़े पिता ने बड़ा पैसा कमाए दा, सानू केह् लोड़ ऐ कुछ करिए, एह् खाई खाइयै निं मुक्कना।" बस ओह् जुआ खेलन लगी पे ते शराब पीन लगी पे। ओह् सारा पैसा डुआई ओड़ेआ, साला च गै कुड़कनी करी ओड़ी सारी। फिर चोरियां सन्ना मार लगी पे, मां आह्ला पैसा भी खाई ओड़ेआ सारा, मां भी मारी ओड़ी, सारा पैसा खाई ओड़ेआ। फिर चोरियां सन्ना मारदे इक दिन फड़ोइयै राजे कोल लेता। राजे ने आखेआ, "पापियें गी मारङ ते मिगी पाप लग्गना।" राजे ने देश निकाला देई ओड़ेआ, "जाओ जंगलें च रवो जाओ, ते बस्ती च आए ते तुसेंगी फांसी देई ओड़नी।" हून जंगलें बिच जाइयै बी उंदी दोस्ती भीलें कन्नै पेई गेई, शिकार खेलने आह्ले। जंगलें च जाइयै बी ओह् शिकार खेलदे हे, गंदा कम्म करदे हे। ते महाराज जी उत्थै जाइयै शिकार खेलदे हे। जिसलै बुड्ढे होए ना दोए, ते निक्का इक दिन आखन लगा बड्डे भ्राऽ गी, "यार, हून मरना बी ऐ ते असें ते अच्छे कम्म निं कीते, भैड़े कम्म कीते न। चल हून कुतै कोई सत्संग सुनचै, राम दा नांऽ लैचै ते कुतै भगवान गी बी मूंह दस्सना निं।" ते बड्डा आखन लगा, "ओह् तेरे अंदर इ'यै लेई सोच कुत्थूं आई? खाओ पियो ते नंद लाओ। अगला पासा कु'न दिक्खेआ?" उन्न आखेआ, "भ्रा मेरेआ, तू खा पी, ते हून मेरे कोल जेह्ड़े 2 साल बचे ना, ओह् मी कोई भगवान दा नांऽ लैना।" दोए भ्रा अलग-अलग होई गे। बड्डा जेह्ड़ा ओह् शकारियें कन्नै शकार खेलन चली गेआ, जेह्ड़ा आखदा हा, "अगला पासा कु'न दिक्खेआ, खाओ पियो ते नंद लाओ।" ते निक्का जेह्ड़ा हा, ओह् कोई संतें दी टोली जा दी ही, ओह् संतें कन्नै चली पेआ प्रयाग। कुंभ लग्गे दा हा प्रयाग, ओह् संतें कन्नै टुरी गेआ। बड्डा शकारियें कन्नै गेआ। बड्डे गी जंगला च शेरा ने खाई ओड़ेआ, शकार खेलन गेदा हा। ते निक्का जेह्ड़ा हा ना, ओह् कुतै साधुएं कन्नै इक दिन जमना न्हाई बैठा कुंभ दे बिच। उन्न जमना स्नान कीते दो। इक दिन स्नान करियै आवा दा हा माघ म्हीने च, माघ म्हीने च दो शनान कीते उन्न प्रयाग जमना दे, न्हाइयै आवा दा हा ते ओह् काई दे बिच सप्प हो, सप्प लड़ेआ ते निक्का सप्प लड़ियै मरी गेआ, बड्डे गी शेरा ने खाई ओड़ेआ। दोए भ्राऽ कट्ठे मरे ते दोए जिसलै धर्मराज दी कचैरी च गे ना, उत्थे ते हर बंदे गी जाने पौना महाराज जी। उत्थे ते थुआड़ी वीडियो बनी दी होनी इक इक कर्म दी। उत्थे नहीं बंदा सपाली सकदा कि मैं कक्ख नहीं कीते दा। उत्थे सामने ओह् फिल्म लाई ओड़दे, दिक्ख करतूत अपनी, केह् करी आए दा। फिर बंदा शर्मिंदा होंदा। जिसलै दोए भ्राऽ धर्मराज दी कचैरी च गे, धर्मराज ने चित्रगुप्त गी आखेआ, "दिक्खां बनिया दे पुत्तर केह् करी आए?" ते जिसलै ओह् महाराज जी चित्रगुप्त ने दिक्खेआ ना, उन्न आखेआ, "महाराज जी, एह् दोए बड्डे पापी हे, इ'नें कोई कम्म चज्जा दा नहीं कीते दा। पर एह् निक्का ना जेह्ड़ा कुंडल निक्का, इन्न माघ म्हीने बिच कोई जमना दे दो शनान कीते दे ते दो दिन इन्न माघ म्हीने च सत्संग सुने दा।" दिक्खो, माघ म्हीने दे सत्संग दा महात्म। इन्न दो दिन माघ म्हीने च सत्संग सुने दा ऐ ते दो दिन गै कुंभ न्हाते दा जमना। बाकी एह् बराबर गै दौनें पाप कीते दे न। उन्न आखेआ, फिर एह् जेह्ड़ा इक दिन जमना न्हाता हा ना पैह्ले दिन, ओह्दे कन्नै एह्दे पिछले पाप खत्म। माघ म्हीने दा महात्म, जेह्ड़ा इक दिन जमना न्हाता ते इन्न सत्संग सुनेआ, उस पुन्न कन्नै एह्दे पिछले पाप खत्म। ते जेह्ड़ा दूए दिन एह् जमना न्हाता ते सत्संग सुनेआ, ओह्दे कन्नै ओह्दे लेई महाराज स्वर्ग च सुन्ने दा विमान आई गेआ। आखदा, "भ्रा, तू बौह् सुन्ने दे विमान च ते चल हां स्वर्गा गी।" ते जेह्ड़ा बड्डा आखदा ना, "खाओ पियो, अगला पासा कु'न दिक्खेआ?" उन्न आखेआ, "इसी कन्ना दा फड़ो ते पैह्ले नरका च दस्सो इसी नरक।" जिसलै नरका च लेता ना बड्डे गी, अग्गे बेलने दे बिच पीड़ा दे बंदे गी, करला दे बंदे बचाओ, दूआ दिक्खेआ उब्बलदे तेला च सुट्टा दे, त्रीया दिक्खेआ बतरनी दे बिच सुट्टा दे। बतरनी ते है गै साढ़ी इश्का दी नदी ऐ, टट्टी दी नदी, ओह्दे बिच सुट्टी ओड़दे न बंदे गी, पापिया गी। जे ओह् बिच चलोबी मारदा ऐ ते मूंहा च टट्टी जंदी ऐ, बाहर निकलदा ते उप्परा जमदूत सोटे दा सुट्टदे न, फिर ओह् करलांदा महाराज जी उत्थे। ओह् बतरनी नदी ऐसी ऐ, उत्थे गट्टर च जेह्ड़े कीड़े होंदे न, ओह्दे मास गी खंदे न फिर ओह्। बतरनी ओह्दा नांऽ। ओह् नदी च केईं हजार साल ओह् तड़फदा रौंह्दा। फिर ओह् जे बिच मूंह लेंदा ते टट्टी जंदी ऐ, बाहर औंदा ते उप्परा डांगा दी सुट्टदे न ओह्, जाए कुत्थे ओह्। जिसलै पंज सत्त नरक दस्से उसी ते करलाया, निक्के भ्रा गी आखन लगा, "तू सुर्गा गी जा ना, मिगी बचाई लै, मी तेरा बड्डा भ्रा, पाप कट्ठे कीते दे ते तू सुर्गा गी कि'यां चली पेआ?" उन्न आखेआ, "उल्लै मैं बी तेरे आखने पर चली पौंदा संतें कन्नै ते मेरा बी कल्याण होई जंदा हा, पर मिगी बचा।" जिसलै ओह् निक्का सुर्गा गी जान लगा ना, ते निक्के ने देवदूतें गी पुच्छेआ, जेह्ड़े देवदूत जा दे हे उसी लेइयै, आखन लगे, "यार, इक गल्ल दस्सो, कुसै तरीके कन्नै मेरा भ्रा इस नरक च बची सकदा ऐ?" फिर भ्रा हा, तरस आई गेआ। आखन लगा, "जे तू कोई अपना पुन्न देवें भ्रा गी संकल्प करियै, जे तू अपना पुन्न अपने बड्डे भ्रा गी संकल्प करियै दान देवें, ते तुस दोए भ्रा स्वर्ग जाई सकदे ओ।" उन्न आखेआ, "दिक्खो, फिर मेरा कोई पुन्न है ऐसा जेह्ड़ा मेरे भ्रा दे पाप सारे जलाई ओड़े?" उन्न आखेआ, "इक पुन्न कीते दा तूं।" उन्न आखेआ, "केह् पुन्न कीते दा ऐ?" उन्न आखेआ, "अज्ज तू अट्ठ जन्म पैह्ले तू राजा हा।" निक्के गी आखेआ देवदूतें, "अज्ज तू अट्ठ जन्म पैह्ले तू इक राजा हा ते माघ म्हीना चला दा हा। उस म्हीने च तेरे घर एकादशी दा तू व्रत रखे दा हा ते उस दिन कोई साधु आई, कोई संत आई तेरे घर, ते तू उस संत गी उस दिन फलोहार खलाया, ते उस संत ने एकादशी आह्ले दिन, माघ म्हीने दी एकादशी जेह्ड़ी ऐ, उस दिन तेरे घर उन्न कीर्तन कीता हा, भगवान दा कीर्तन। जे तू माघ म्हीने दी एकादशी आह्ले सत्संग दा महात्म अपने भ्रा दी तली पर सुनें, ते दोए भ्रा तुस सुर्गा गी जाओ।" दिक्खो किन्ना महात्म। एह् मी शार्टकट कथा सनाई ऐ। हां, कुसै पुण्य आत्मा कन्नै रवा करो, कोई ओह् थुहानू पुन्न देवे ते थुआड़ा कल्याण करी ओड़े। पापिया कन्नै निं रौह्ना, पापी उल्टा तुसें गी डोबी ओड़गे। उन्नै आखेआ, "ओह् अट्ठ जन्म पैह्ले तूं इक पुन्न ऐ कीते दा। माघ म्हीने दी कारसी गी तेरे घर सत्संग होए दा, साधुएं तेरे घर फलोहार खाद्धे दा, जे उस दिना दा फल तूं भ्रा गी देवें ते तेरे भ्रा दे सारे पाप खत्म, दोए स्वर्ग गी जाओ।" उन्न उस्सै मौके तली पर जल लेआ, कुंडल ने तली पर जल लेआ, संकल्प बोलिए ते अपने भ्रा दी तली पर छोड़ेआ ओह् पुन्न। ते एह् पुन्न मी तुगी दित्ता अट्ठ जन्म पैह्ले आह्ला। जि'यां ओह्दी तली पर महाराज जी जल गेआ ना, इ'यां गै ओह्दे लेई बी इक सुन्ने दा विमान आई गेआ। दोए भ्रा विमान च बेहियै सुर्ग आई गे। राजा गुरु वशिष्ठ राजे दलीप गी आखा दे, "राजन, इन्ना महात्म ऐ माघ म्हीने च सत्संग दा ते स्नान दा। माघ म्हीने दे विच नदियें दे जल जेह्ड़े ओह् तीर्थ, नारायण रूप होई गेदे होंदे।" तो मैं इस करियै शार्टकट च तुसें सनाई कि ऐसी करना कि कुसै पुण्य आत्मा कन्नै दोस्ती रक्खनी कि जेह्ड़ा सानू बी खिच्ची लै इस गंदा चों बाहर, सानू बी बाहर कड्ढी ओड़े इस गंदा चों। ऐसे पापिया कन्नै दोस्ती नहीं पानी कि सानू बी डोबी ओड़े नरका दे विच। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी, मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी, मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी, मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी, मांजदी। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। जय हो। हरि बोल, ताड़ी मारिए। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। ताड़ी मार, मिट्ठी मिट्ठी ताड़ी। जय हो। मैं सना दा हा कि मीरा इन्ने अमीर घरा दी बेटी ही, इन्ने अमीर घरा दी लड़की ही, जेह्ड़ी संतें दे जूठे भांडे मांजा दी, कि चांदी ते सुन्ने दी पालकी च फिरी सकदी ही। इन्ने अमीर घरा दी ही, चांदी दी ही ओह्। राजें दी धी ही ते राजें दी नूंह ही। पर करदी केह् हे? रविदास दे डेरे जाइयै ते संतें दे बर्तन मांजदी। महाराज जी, इक स्वाद ऐ, पूजा दा बी स्वाद ऐ, सेवा दा बी स्वाद ऐ। जेह्ड़ा लोक दिखावे दा करना, ओह् लोकें च रौह्ना, भगवान दे घर नहीं पुज्जना ऐ। लोक दिखावा छोड़ी ओड़ो अज्ज दे बाद। लोक दिखावा करने आह्ला इंसान कपटी बनी जंदा। पूजा करनी, सेवा करनी, अपनी सेवा पूजा परमात्मा गी दस्सनी, ईश्वर गी दस्सनी। फिर दिक्खेओ नंद किन्ना औंदा तुसें, मजा किन्ना औंदा। केह् आखा दी मीरा? लोक गल्लां लांदे, एड्डे बड्डे घरा दी नूंह, एड्डे बड्डे घरा दी कुड़ी ते संतें दे जूठे भांडे मांजा दी। ते केह् आखदी मीरा? राणा बोली ना मारी मैं ते थक गई आं। राणा बोली थकदियां। महाराज जी, कम्म करियै निं बंदा थकदा। सच्च बी आखां ना, कम्मां कन्नै कोई निं अज्ज ताड़ी थक्केआ। थकदा बंदा उल्लै जिल्लै पिच्छू चुब्भां कराइयां जान, जिल्लै उसी गल्लां लाइयां जान, फिर बंदा थकदा ऐ महाराज। ते केइयें लोकें दा सुभाऽ होंदा चुब्भां करानियां। राणा बोली ना मारी मैं ते थक गेइयां। राणा बोली ना मारी मैं ते थक गेइयां। अपने हरि दे रंग विच रंग गेइयां। अपने हरि दे रंग विच रंग गेइयां। अपने गुरां दे रंग विच रंग गेइयां। अपने गुरां दे रंग विच रंग गेइयां। मीरां संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरां संतां दे जूठे भांडे मांजदी। जय हो, जय हो। हरि बोल। जय हो, जय हो, जय हो, जय हो। राणा नाग कटारी भेजेआ। राणा नाग कटारी भेजेआ। मीरा, राणा ने सप्प भेजेआ मीरा वास्ते, काला नाग भेजेआ पटारी च। दिक्खो, भक्ति दा आनंद दिक्खो तुस, भक्ति दा स्वाद दिक्खो। भक्ति केह् चीज ऐ महाराज जी? भगवान आखदे, मेरा उ'ऐ रिश्तेदार ऐ, मेरा उ'ऐ रिश्तेदार ऐ, मेरा उ'ऐ संबंधी ऐ। केह् आखे दा भगवान ने? आखे दा, मैं निं आखा दा। दिक्खो भगवान केह् आखा दे न, कहै रघुपति सुनि बावनी बाता, मान्यो एक भगति कर नाता। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय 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 राम। श्री राम जय राम जय राम। दिक्खो भगवान आखा दे, एह् शब्द कु'न आखे दा? भगवान ने। कहै रघुपति सुनि बावनी बाता, मान्यो एक भगति कर नाता। हे देवी, हे सबरी, मेरा उ'ऐ रिश्तेदार ही जिस कोल भक्ति है। दिक्खो भगवान केह् आखा, मान्यो एक भगति कर नाता। देवी, मेरा उ'ऐ रिश्तेदार ही जिस कोल भक्ति है, होर मेरा कुसा कन्नै कोई संबंध नहीं होऐ। ते फिर भक्ति की नहीं अस करा दे? अस की ड्रामे च पेदे आं? जद भगवान दी गल्ल नहीं मन्ननी असें, राम कोलू बड्डा गुरु, राम कोलू बड्डा भगवान कोई, जद ओह् आखा दा कि मान्यो एक भगति कर नाता, ते फिर असें पखंडे च पौने दी केह् लोड़ ऐ? तो सबरी आखदी, प्रभु, मिगी ते एह् बी नहीं पता कि भक्ति की होंदी, मी ते अनपढ़ बुड्ढी, अनपढ़ बुड्ढी जनानी, कोई मंत्र जपने दा अधिकार नहीं, कोई वेद पढ़ने दा अधिकार नहीं। अधम ते अधम, अधम अति नारी। आहा, दिक्खो केह् आखा दी ऐ अग्गूं भिल्ली। भगवान आखा दे, मेरा ओह् रिश्तेदार ऐ जिस कोल भक्ति ऐ। ते आखा दी, प्रभु, मी ते अधम, अधम दा नीच। अधम ते अधम, अधम अति नारी। प्रभु, इक नारी, स्त्री, जिसी कोई वेद पढ़ने दा अधिकार नहीं ऐ, जिसी कोई मंत्र जपने दा अधिकार नहीं ऐ, मैं केह् जानना कि भक्ति केह् होंदी प्रभु? दस्सी ओड़ो भक्ति केह् होंदी? अनपढ़ बुड्ढी गी, बुड्ढियां केह् जानन भक्ति केह् होंदी? प्रभु दस्सो मिगी भक्ति केह् होंदी? भगवान आखा दे, प्रथम भगति कर। सूट नहीं दिक्खा करो, बड़ियां भैड़ियां आदतां न सानू। जिसलै कोई औंदा मत्था टेकन, उसी पैरें कोला लेइयै सिरा सिरा चैक करना, क्योंकि ओह्दे च कमी कड्ढनी, भला इन्नै सूट पाए दा की लेआ, इन्नै लफाफे च लेआंदा केह् ऐ? अड़ेआ राम राम जपो, कमियां गै दिक्खी जा दे, गलतियां गै दिक्खी जा दे। मैं एह् गल्ल आखा दा कि आखा दी, प्रभु, मैं अनपढ़ स्त्री, अधम ते अधम, अधम अति नारी, इक स्त्री दूआ नीच सोने आह्ली। प्रभु, मी केह् जानना भक्ति केह् होंदी, मिगी दस्सो हां भक्ति केह् होंदी। जियां मी तुसेंगी सत्संग सना दा ना, इयां भगवान भिल्लनी गी सत्संग सना दे। किन्नी कर्मे आह्ली ऐ, किन्नी भागें आह्ली ऐ। ते भगवान आखा दे, भक्ति केह् होंदी? प्रथम भगति कर संतन संगा, दूसरे राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम राम जय जय। भगवान आखदे, शिव आखदे, हे उमा पार्वती, जेड़ा इक बारी राम आखदा ऐ, तिन बारी मैं उसी प्रणाम करना। हे देवी, राम नाम दी इन्नी महिमा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। रामायण दी हर इक चौपाई मंत्र ऐ महाराज, हर इक चौपाई मंत्र। राम ही केवल प्रेम प्यारा, राम ही बोलो, केवल सारे बोलो। प्रेम प्यारा, राम ही केवल प्रेम प्यारा, राम ही केवल प्रेम प्यारा। जान ही ले कोई जानन हारा, जान ही ले कोई जानन हारा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। तो मैं सना दा हा, मैं सना दा हा, कि उस साधु ने उस ठौकरें दी पूजा शुरू करी। कोई पुन्न होने महाराज जी, जेह्ड़ा साधु बूहे च आया, जेह्ड़ा साधु बूहे च आया, कोई पुन्न होने। जिसलै उस कंजरी ने संत गी पूजा करदे दिक्खेआ ना, जवानी च बड़े पाप कीते दे हे, पर हून बुढ़ापा आई गेदा। बड़ी रोई, बड़ी रोई, रोई, फुट्टी फुट्टियै रोई, बड़ी रोई। कैह्ली रोआ दी? उसी अपने पिछले पाप चेता आवा दे। जेह्ड़ा बंदा पापें दा प्राश्चित करे, ओह्दे पाप परमात्मा इत्थै बख्शी ओड़दा। जेह्ड़ा पाप छपाले, ओह्दे पाप उसी घसीटियै नरक च लेई जंदे। एह् चेता रक्खेओ, पाप गी छपालना निं ऐ, पाप गी निं छपालना, पाप गी लोकें गी सनाई ओड़ना कि मेरे कोल पाप होए। जेह्ड़ी चीज छपालगे ओ, ओह् चीज बधनी ऐ। पुन्न छपालो। अजामल कोलू सारी दुनिया डरदी ही, लेकिन अजामल उस कंजरी दे आखे लगदा। मैं तुसें सना दा, खिच्चियै सत्संग च पजाई बैठी ओ। ज्यादा नहीं, पर खिच्चियै लेई गेई। तुस दिक्खी लैओ, जिन्ना मर्जी बैंगड़ बंदा होग ना, लेकिन घर आह्ली कोल डरदा होग। चैक कर लैओ तुस, जिन्ना मर्जी भैड़ा बंदा होग बैंगड़, लेकिन जनानी अग्गें चूं नहीं करदा होग। लेई गेई फड़ियै महाराज जी उसी, फड़ियै लेई गेई, ब्हाली ओड़ेआ उत्थे। साधु गुरु महाराज आखन लगे, "चलो बेहियै कीर्तन करो भगवान दा।" महाराज जी, जिसलै कीर्तन शुरू होया ना, ढोलकी चिमटा बज्जी पेआ। जिसलै कीर्तन शुरू होया भगवान दा, "श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे", जियां जियां कीर्तन होन लगा, जियां जियां कीर्तन होन लगा, अजामल गी अपने पाप चेता आन लगे, पिछला चेता आई गेआ कर्म सारा। लगा अजामल रोन महाराज जी, लगा रोन। गुरु दे चरणें पर सिर रखियै फुटी फुटियै रोया। ओह् आत्मा जागी। महाराज जी, हर बंदे दी आत्मा रोंदी ऐ, की नहीं रोंदी? ओह् मिलना चांह्दी ऐ परमात्मा गी, लेकिन कुछ ऐसियां हालात ने, इस जंजाल ऐसा ऐ कि बंदे गी जंजाल मिलन नहीं दिंदा। नहीं ते अंदरा हर इक आत्मा चांह्दी ऐ कि मैं राम दा बनां, मैं कृष्ण दा बनां, पर समां नहीं बनन दिंदा। अजामल बड़ा रोया, जियां कीर्तन शुरू होया, फुटी फुटियै रोया गुरु दे चरणें च। पिछला पाप चेता आवा दे ते रोआ दा। दोए रोई पे। जिसलै दोए रोए, गुरु ने आख्या, "बेटा, केह् गल्ल ऐ, की रोआ दा?" आखन लगा, "गुरु जी, की रोआ दा, की रोआ दा? गुरु जी, मैं बहुत पापी बंदा।" साफ दस्सी बैठा, "गुरु जी, मैं बहुत पापी बंदा, मेरा नां अजामल पापी ऐ, मेरा नां गै अजामल पापी ऐ, सारी दुनिया मिगी जानदी ऐ। गुरु जी, इस रस्ते..." यार, किन्ना भोला भाला बंदा, हर बंदा फौड़ा मारदा, "मी अच्छा, मी अच्छा।" एह् पैह्ला मनुक्ख दिक्खेआ जेह्ड़े अपने पाप गै दस्सा दा, अपने अवगुण गै दस्सा दा। इन्न इक बारी बी निं आखेआ कि मी अच्छा। नेईं ते इस जमाने च हर बंदा आखदा, "मेरे कोल स्याना गै कोई निं, मेरे कोल समझदार गै कोई निं।" जिन्ना मर्जी चोर चक्का बंदा होग, कदें आखो, "आह, मेरे जिन्ना सच्चा बंदा कोई निं।" कदें कुसै गी दिक्खेआ आखदे भी मेरे कोल पापी बंदा कोई निं ऐ? अजामल ने आखेआ, "प्रभु, मेरे कोल पापी बंदा कोई निं ऐ, मैं बहुत पापी आं।" गुरु खुश होई गेआ, आखन लगा, "यार, पैह्ला मनुक्ख दिक्खेआ सच्चा सुच्चा जेह्ड़ा अपने पाप दस्सी बैठा ऐ, जेह्ड़ा अपनियां गलतियां दस्सी बैठा ऐ। नेईं ते हर बंदा अपनियां गलतियें पर पर्दे पांदा ऐ, हर बंदा अपने पाप गी छपालने दी कोशिश करदा ऐ, लेकिन एह् बंदा जिन्न सब कुछ दस्सी ओड़ेआ, मी मां बी मारी, मी प्यो बी मारेआ, मी पत्नी बी मारी, मी साधु बी मारे, अंदर आत्मा सच्ची ऐ एह्दी, आत्मा सच्ची ऐ।" जिसलै बोलेआ, "मी बड़ा पापी आं," रोया, ते इन्ने चिर ओह् कंजरी बोली पेई, आखन लगी, "गुरु जी, एह् पापी निं ऐ, इसी पापी बनाने आह्ली मी आं।" ओह् बी आखन लगी, "एह् बेचारा पापी नहीं ऐ गुरु जी, एह् पापी नहीं, एह् ते भोला भाला ब्राह्मणें दा जागत, इसी अगर पापी बनाया ते मैं पापण आं जिन्ने इसी पापी बनाया।" फिर ओह् बी अपने अवगुण दस्सा दे। गुरु खुश होई गे महाराज, संत खुश होई गे, कैसे दोए जी न जेह्ड़े अपनियां गलतियां दस्सा दे न। भगवान आखदा ऐ कि कोई बंदा मेरे सामने एह् गल्ल आखी ओड़े, "प्रभु, मैं पापी आं," ते मैं उसी बख्शी ओड़ना, जिड्डा मर्जी बंदा पापी हो। पर जेह्ड़ा बंदा अपने पापें गी छपाले, ओह्दे पाप उसी नरक च लेंदे न महाराज, ओह्दे पाप उसी नरक च लेंदे न। सच में आखां, लोक ते आरतियां गांदे ना भगवान अग्गें, मैं ते एह् भगवान अग्गें खड़ोइयै आखना होन्ना, मैं जन्म जन्म का पापी, प्रभु द्वारे तेरे आया। मैं तो जन्म जन्म का पापी, प्रभु द्वारे तेरे आया। ओ हरि आ जाओ, हरि आ जाओ, हरि आ जाओ, हरि आ जाओ। ओ हरि आ जाओ, हरि आ जाओ, हरि आ जाओ, हरि आ जाओ। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, ओ मुरली वाले सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। ओए नंद लाल सांवरिया मेरे, नंद लाल सांवरिया मेरे। ओ मुरली वाले सांवरिया मेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। ओ मेरी डोले भंवर विच नैया, मेरी डोले भंवर विच नैया। ओए हरि पार लंघाने आ जाओ, हरि पार लगाने आ जाओ। ओ हरि पार लंघाने आ जाओ, हरि पार लगाने आ जाओ। एह् आखना कि हे बंसी आह्लेआ, मेरी नैया अध बश्कार डुब्बा दी ऐ। नैया होंदी किश्ती। हे मुरली आह्लेआ, कि मेरी किश्ती अध बश्कार डुब्बा दी ऐ। जे तुम्मी मेरे पाप दिखदा रेहा, जे तुम्मी मेरे अवगुण दिखदा रेहा, जे तुम्मी मेरियां गलतियां दिखदा रेहा, ते मिगी पापिया गी कौन किनारे लाग भगवान? कौन लाग मिगी किनारे? जे तुम्मी मेरे अवगुण दिक्खे भगवान। जिसलै 50 साल उम्र होई गेदी होवे ते फिर अध बश्कार किश्ती फसी गेदी होंदी ऐ महाराज जी। पिच्छे बचे दा केह् ऐ? होर 2-4 साल जिंदगी, होर 2-4 साल जिंदगी, समझ लैओ कि किश्ती डुब्बा दी ऐ हुन मेरी बंसी आह्लेआ, 50 साल उम्र होई गेई ऐ, किश्ती फसी गेदी ऐ मेरी। हुन जे तुम्मी मेरे अवगुण गलतियां दिखदा रेहा ते मिगी पापिया गी कु'न बन्ने ला? केह् आखना? हरि आ जाओ, हरि आ जाओ, हरि आ जाओ, हरि आ जाओ। ओ हरि आ जाओ, हरि आ जाओ, हरि आ जाओ, हरि आ जाओ। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, मुरली नंद लाल सांवरिया मेरे, नंद लाल सांवरिया मेरे। ओ मुरली वाले सांवरिया मेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। मैं जन्म जन्म का पापी, प्रभु द्वारे तेरे आया। मैं तो जन्म जन्म का पापी, प्रभु द्वारे तेरे आया। आखदे, भगवान आखदे न कि इक बारी कोई मेरे सामने खड़ोइयै आखी ओड़े, "भगवान, मैं पापी आं।" भगवान आखदा, "मैं उसी गले लाई लैना।" इक बारी कोई आखी ओड़े, पर एह् बंदा आखदा गै नेईं महाराज। एह् बंदा अपनी टौरा च पेदा रौंह्दा, अपना कचुंबड़ कड्ढी लैंदा। सच में आखां, अपनी आत्मा दा कचुंबड़ मत कड्ढो, परमात्मा अग्गें सलंडर होई जाओ, परमात्मा दी शरण च चली जाओ। शरणागत को मैं कभी नहीं त्यागता, जो एक बार मेरी शरण में आ जाता है, अपना बना लेता हूं। शरणागत गी नहीं ओह् त्याग। विभीषण नहीं जिसलै शरण च गेआ ते केह् आखा दा, "प्रभु, जाति दा निशाचर आं, उस रावण दा भ्राऽ आं।" अपने आप गुण सारे दस्से। ते सुग्रीव आखन लगा, "प्रभु, रावण दा भ्राऽ पापी ऐ, इसी कैद करी लैचे?" भगवान आखन लगे, "सुग्रीव, तू सलाह ते अच्छी देआ दा, पर मेरा सुभाऽ नहीं तू जानदा कि जेह्ड़ा इक बारी मेरी शरण च आई जंदा ऐ, मैं उसी अपना बनाई लैना। मैं ओह्दे कदें अवगुण नहीं दिखदा, मैं ओह्दे कदें पाप नहीं दिखदा। एह् मेरी शरण च आई ऐ, चाहे रावण दा भ्राऽ होवे, चाहे कुसा दा भी भ्राऽ होवे, पर मेरा होई गेआ।" इ'यां बंदा ओह्दी शरण च चली जा, ओह्दे कोलों कैह्दी शर्म ऐ महाराज जी? ओह्दे कोलों कैह्दी शर्म? एह् जेह्ड़ी फौड़ां न, साढ़ा कचुंबड़ कड्ढी दे। फौड़ां मारना छोड़ो, साफ भगवान अग्गें खड़ोइयै आखी ओड़ो, "भगवान, कोरा मकोरा कक्ख निं कीते दा, खाल्ली फिरा दा, कक्ख निं, सारी उम्र व्यर्थ गुआरी ओड़ी ऐ भगवान, व्यर्थ गुआरी ओड़ी, तेरा भजन नहीं होया।" अजामल ने साफ दस्सी ओड़ेआ गुरु गी, "गुरुदेव, मेरे जैसा पापी कोई नहीं है, मैं बहुत पापी बंदा गुरुदेव, बहुत पापी बंदा।" उन्नै आखेआ, "बेटा, कोई गल्ल नहीं, जे तू पापी ऐ ना, ते संत आए दे गै पापियें गी बख्शने वास्ते होंदे। संतें दा अवतार गै पापियें गी भगवान कन्नै मलाने दा होंदा। इ'यां कर बच्चू, गुरु मंत्र जपदा?" आखदा, "गुरु जी, ओह् नहीं जपोंदा, क्योंकि सारी उम्र मारो, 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 मारो कीते दा ऐ, हानी राम जपोंदा।" साफ आखी बैठे। झूठ कैह्ली मारना महाराज? झूठ मारगे ते अपना बेड़ा गर्क करगे। फिर उन्नै आखेआ, "राम मंत्र जपगा?" आखदा, "ओह् बी नहीं जपोंदा।" अच्छा, गुरु मंत्र भी नहीं ते राम मंत्र भी नहीं? नहीं। गुरु भी सोचें च पेई गेआ कि इसी कि'यां तारां, क्योंकि एह्दे घरा दा ग्यासन खाद्धे दा, एह्दे घरा दा ग्यासन खाद्धे दा, इसी कि'यां तारां हून? गुरु ने आखेआ, "फिर बच्चू, किन्ने बच्चे न?" आखदा, "10।" अच्छा, फिर गुरु महाराज ने इक फल दित्ता। उन्नै आखेआ, "जेह्ड़ा 11वां बच्चा होग ना, एह्दा नाम ही पां।" उन्न सोचेआ, इ'यां ते इं'दे दौनें कोलू राम राम जपोना, इ'यां चलो, इ'नेंगी जुक्ति दस्सी जन्ना। जिसलै इस बच्चे दा जन्म होग 11वें दा, ते गुरु महाराज आखन लगे, "ठीक ऐ महाराज जी।" जिसलै 11वां पुत्तर होया, गुरु महाराज गी बुलाया। गुरु महाराज ने उस बच्चे दा नां रखेआ नारायण। कैह्ली रखेआ? कि ना इ'नें राम जपना, ना इ'नें गुरु मंत्र जपना। चलो, बच्चे दे बहाने नारायण, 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 नारायण जपियै इं'दा कल्याण होई जा, इं'दा भला होई जा। गुरु कोलू नां पुआया। हून निक्का बच्चा हा, सारे कोल बड़ा रौंह्दा हा, सारे दिन बच्चे कन्नै मोह, भगवान दा नां हा। इक दिन अजामल गी जिसलै जमदूत लैन आए, पाप ते बड़े कीते दे हे। चार जमदूत आए जम लैन उसी, अंत समें। हुन मरने आह्ले बंदे गी जमदूत लब्भा दे होंदे न, तां गै ओह्दे मूंहा चों करझाला बगी जंदा। उसी जमदूत लब्भा दे हे, उन्न आखेआ, "हुन बाज कुसी मारां?" पुत्तरा गी बाज मारी, "नारायण बेटा बचाओ, नारायण बेटा बचाओ, नारायण बेटा बचाओ।" तिन्न बारी नारायण, तिन्न बारी आखेआ पुत्तरा गी, आई गेआ भगवान। आखेआ पुत्तरा गी ते आई गेआ बंसी आह्ला। जिसलै जमदूत ओह्दी आत्मा गी बन्ना दे हे ना, लेन लगे नरका च, इन्ने चिर गी भगवान ने फटोफट अपने देवदूत पार्षद भेजी ओड़े। जिसलै पार्षद आए, उ'नें आखेआ, "भाई, इसी कुत्थै लेइयै जा दे ओ?" आखन लगे, "महाराज, ज्हाना दा पापी बंदा, इन्न ते जन्म कोलू लेइयै मरने धोड़ी पाप कीते दे, एह्दा नरका च गै थाह्रा होना, एह्दा कुत्थै थाह्रा होना?" उन्न आखेआ, "ओ मूर्खो, तुसें निं पता, तुसें निं सुने दा कि गीता च भगवान ने केह् आखे दा ऐ, 'जो अंत समय मेरा नाम लेता है, वो मुझे प्राप्त होता है।' इन्न मरदे होई तिन्न बारी मेरा नाम लेआ, नारायण, नारायण, नारायण।" उन्न आखेआ, "महाराज, इन्न थुआढ़ा नाम थोड़े लेआ, इन्न बेटे दा नाम लेआ।" उन्न आखेआ, "बेटे दा लेआ, जेह्दा मर्जी लेआ, पर नाम ते मेरा गै नाम।" ओह् बी गुरु मंत्र, गुरु ने नाम पाए दा। देवदूतें अजामल दी आत्मा खोह्ती, जम च पाया, बैकुंठ गी लेई गे महाराज जी। बैकुंठ लोक गी चली गेआ अजामल। अजामल ने भी आखेआ, "वाह प्रभु, तेरा नाम इन्ना सुच्चा ऐ, किन्ना मूर्ख इंसान ऐ जेह्ड़ा तेरा नाम नहीं जपदा। जेह्ड़ी जैह्र देने आह्ली पूतना गी तू बैकुंठ देई ओड़ेआ, ते भगवान अजामल जेह्ड़ा सारी उम्र पाप करने आह्ला हा, तू बैकुंठ देई ओड़ेआ। अजें भी बंदा उस कृष्ण गी नहीं जपे, ते फिर किन्ना ज्यादा ठग्गेआ जा दा महाराज, किन्ना ज्यादा ठग्गे जा दा।" हुन अजामल ते गेआ तरी, हुन कंजरी दा केह् बनग? उस वैश्या दा केह् बनग? जिसलै अजामल चली गेआ ते वैश्या गेई गुरु कोल, चली अपनी कल्ली ऐ, मेरा भी कल्याण करी ओड़ो। उन्न आखेआ, "राम राम जपनी होनी?" आखन लगी, "ओह् निं जपोंदा, ओह् पाप जपन गै निं दिंदे, मन बड़ा भड़कदा गुरु जी।" उन्न आखेआ, "अच्छा, नेईं जपगी?" "नेईं, नारायण नारायण नेईं जपोंदा गुरु जी।" उन्न आखेआ, "हुन इसी कि'यां तारां?" उसी ते तारेआ, इसी कि'यां तारां? जे समेत गुरु ने उस वैश्य गी देई ओड़ेआ। उन्न आखेआ, "जा, एह् जिसलै तोता कीर्तन करा करग ते तू बेहियै सुनदी र'वा कर।" आखना, "माता, बेला होई गेआ, उठो, राम राम।" श्री राम। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। उठदे ना ऐ, उठदे ना ऐ रोज भला मलिया लड़िया, उठदे ना ऐ रोज भला मलिया लड़िया। ओ किते साडी गली वल आ। जय हो, हरि बोल, ताली मारिए। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। ताली मारिए। जय हो। बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। बांग सुदामा गल नाल ला के। बांग सुदामा गल नाल ला के। कित सानू भी, कित सानू भी गल नाल ला, मुरली मालड़ेआ। कित सानू भी गल नाल ला, बालड़ेआ। कित साडी गली वल आ, बंसरी बालड़ेआ। उस सुन के अपनी सना, बालड़ेआ। हरि बोल। हरि बोल। रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तैनू याद करावां। रोज मैं तैनू याद करावां। टुटदे ना आ, टुटदे ना आ रूठ भला, मुरली आलड़ेआ। टुटदे ना आ रूठ भला, मुरली आलड़ेआ। कित साडी गली वल आ, रोज मैं कोठे पग उडावां। रोज मैं कोठे पग उडावां। पग उडावां नाले ओसियां पावां। पग उडावां नाले ओसियां पावां। कित साडे भी, कित साडे भी घर फेरा पा, मुरली मालड़ेआ। कित साडे भी घर फेरा पा, बालड़ेआ। कित साडी गली वल आ, बंसरी बालड़ेआ। अपना बनाओ मुरली लालड़िया। ओ किते सानू भी अपना बनाओ मुरली लालड़िया। ओ किते साडी गली वल आओ बंसरी बालड़िया। बोलो शंकर भगवान की जय। राजा परीक्षित अपने गुरु महाराज गी पुच्छा दे, "हे गुरुदेव, अजामल सारी उम्र पाप करने आह्ला इंसान परमात्मा दे घर टुरी गेआ ते पूरे भारत देश दा राजा भरत सारी उम्र राम राम जपेआ ते लास्ट मौके हिरन कि'यां बनी गेआ? ओह् सारी उम्र राम राम जपने आह्ला हिरना दी योनि च चली गेआ ते सारी उम्र पाप करने आह्ला इंसान भगवान दे घर उठी गेआ। भगवान दे घर भी भेदभाव।" सुखदेव भगवान गी आखा दे, "गुरु जी, मिगी राजे भरत दी कथा सनाओ।" सुखदेव भगवान सना दे कि राजन, इक राजा नाभि होए। राजे नाभि दे घर संतान नहीं है। बड़ा मन दुखी होया कि पुत्तर नहीं है। इक दिन राजा नाभि संतें कोल, ऋषियें कोल गया, आखन लगा, "गुरुदेव, मेरे पुत्तर नहीं है, मेरे बाद च एह् राजपाट कौन संभालग? कोई ऐसा तरीका दस्सो कि जेह्दे कन्नै मेरे घर पुत्तर होवे ते मेरा भी नां चलदा रहे। महाराज जी, मेरे घर पुत्तर हैनी, मिगी रोज सपने च पितर लभदे। ओह् भी एह् गल्ल आखा दे कि अग्गूं सानू पानिया दा घुट्ट कौन पलैग, साढ़े सराध बारखियां कौन करग?" जिसलै वंश चलदा नेईं लब्भे ते पितर भी धामां मारी मारियै रोंदे कि साढ़ी करनी कौन करग, साढ़े नां दे सतवाह कौन करवाग। जिसलै कोई बंदा अच्छे कम्म करदा, सतवाह करवांदा कुसा दे वंश बिच, ते ओह्दे पितर इन्ने दिन अमृत पींदे न स्वर्ग दे बिच। महाराज जी, भागवत च लिखे दा ऐ कि जिसलै बंदे दे मना च संकल्प आंदा ना कि मेरे कोल समां होग, पैसे होन ते में भागवत कथा करवानी ऐ, उस्सा दिना कोलू ओह्दे पितर जेह्ड़े स्वर्ग जान लगी पौंदे, 100 पीढ़ियां। और जिन्ने दिन ओह् भागवत कथा ओह् करवांदा, इन्ने दिन ओह् अमृत पींदे स्वर्ग दे विच देवतें कन्नै मिलियै। दौनें दौनें हत्थें आशीर्वाद दिंदे कि शुक्र ऐ साढ़े वंश विच कोई ऐसा सपुत्र जम्मेआ ऐ जेह्ड़ा भागवत कथा करवांदा। पितर भी खूब नचदे न महाराज जी। अच्छा कर्म जिसलै कुसा दे वंश च कोई पुत्र करदा ऐ। राजा नाभि गुरु गी आखा दा, "गुरुदेव, कोई ऐसी जुगती दस्सो जेह्दे कन्नै मेरे घर पुत्र होई जाए।" ते गुरु ने आखेआ, "राजन, तू यज्ञ कर, पुत्र प्राप्ति लेई इक यज्ञ कर।" राजा आखन लगा, "गुरु जी, जग केह् होंदा? जग कुसी आखदे?" जय बोल। गुरु महाराज आखा दे, राजा, जग भगवान की पूजा को कहते हैं। जेड़ा कर्म करने कन्नै परमात्मा प्रसन्न होवे, उसी जग आखदे। कर्म दा गै नाम जग ऐ। जग एह् निं कि चौल दाल खाद्धी ते जग होई। जग पूजा दा नाम। जेड़ा कर्म करने कन्नै परमात्मा खुश होवे, ओह् जग होंदा। तू पुत्र प्राप्ति लेई इक जग कर, तेरे पुत्र होग। राजा बड़ा श्रद्धावान हा, गुरुएं दी आज्ञा दा पालन करदा हा। राजा आखन लगा, "गुरु जी, फिर देर नहीं करो, जल्दी करो।" पता नहीं साह किन्ने बाकी बचे दे न। शुभ कर्म गी देर नहीं करो गुरु जी, जल्दी करो। जेड़ा सैल कम्म ना, उसी जल्दी करना। पाप दे बारे च देर लानी। यज्ञ भगवान की पूजा को कहते हैं और यज्ञ तीन प्रकार के होते हैं, ज्ञान यज्ञ, द्रव्य यज्ञ। ज्ञान यज्ञ होंदा लोकें दा समूह कट्ठा करियै बठाना, उ'नेंगी सैल सैल भगवान दियां कथां सनानियां, इसी ज्ञान यज्ञ। जेह्दे बारे च गीता च भगवान ने आखे दा, "सब यज्ञों में ज्ञान यज्ञ मैं हूं।" ज्ञान यज्ञ आह्ले गी परमात्मा दी प्राप्ति होंदी। पर राजा, तू ज्ञान यज्ञ नहीं कर, तू द्रव्य यज्ञ कर। समग्री लिया ते स्वाहा स्वाहा कर, तुगी पुत्र होग। तू सकाम यज्ञ कर, सकाम। इक निष्काम होंदा, इक सकाम कर्म होंदा। सकाम कर्म इस लोक च फल लब्भी जंदा, निष्काम करने आह्ले गी परलोक मिलदा। राजे नाभि ने जग बाली ओड़ेआ बड़ी श्रद्धा कन्नै। राजा ते रानी जजमान बनियै पूजा च बेही गे। बड़ी सुंदर कथा सुनेओ। जेड़ा बंदा पूरी श्रद्धा कन्नै पूजा करदा, उसी इक बारी पूजा करने कन्नै सब कुछ लब्भी जंदा। ते जेह्दे अंदर श्रद्धा नेईं होंदी, ओह् जिन्ने बारी मर्जी पूजा च बवे, उसी कोई फायदा नेईं। आखदे, राजा ते रानी पूजा च बेही गे ते ब्राह्मण जेह्ड़े जग करवान लगी पे। राजा ब्राह्मणें गी आखा दा कि महाराज जी, सैल जग कराएओ, पैसें दी चिंता नहीं करेओ, खर्चे दी चिंता नहीं करेओ, जिन्ना मर्जी खर्चा होए, जग सोहना कराएओ। एह् ऐ भाव, इसी भाव आखदे। भाव दे विच भगवान। ते अस जिसले कोई कम्म करवाना होवे कुसै ब्राह्मण कोलू, ते पैह्ले आखने आं, "पंडित जी, खर्चा किन्ना होग?" पैह्ले गै टोटल मारने आं, समझ लैओ, ओह्दा कक्ख नहीं लभदा बंदे गी, कुछ नहीं प्राप्त होंदा। पैह्ले गै डरना, पैह्ले गै कंबना। अड़ेआ, भगवान दा तुस यज्ञ करा दे ओ, खर्चा होई जाग ते केह्ड़ा तुसें कुतै गलत जगह लाया? स्हेई जगह लाया, कोई गलत जगह ते जा दा नहीं ऐ। तुसें सुनी दी नी कथा, राजा दिव्यनाश्व ने आखेआ हा, "गुरु जी, किन्ना खर्चा होंदा?" ते ओह् फाह् च पेई गेआ। जिसलै भगवान दा कारज करना ते फिर टोटल नहीं मारने, फिर सिर उखली च देई ओड़ना, बज्जन देओ मोले जिन्ने बजदे, फिर दिक्खेओ किन्नी तौले भगवान खुश होंदे। महाराज जी, उस्सा समें राजा केह् आखा दा, एह् होंदी श्रद्धा। गुरु जी, जिन्ना मर्जी खर्चा होवे, कोई परवाह नहीं, सैल सोहना जग कराए। इत्थे महाराज जी लोक पूजा च बौंह्दे, त्रै ठीपे घरा लेआंदे दे होंदे, उ'ऐ चाढ़दे, फिर चुक्कियै ते फिर उ'ऐ केह्ड़ा चाढ़ी ओड़दे। अड़ेआ कंजूसो, तुसें कुत्थूं मीर होना, पैह्लें दस्सो। जिस देवी देवता गी पैसे चढ़ा दे ओ, ब्राह्मणें राहें उस देवी देवता गी पुज्जने। भगवान दा कारज करदे होई कलेजा बड्डा चाहिदा, फिर भगवान बड़ा कुछ बंदे गी दिंदा। ते जेह्ड़ा भगवान दा कारज करदे होई रोई रोई करदा, ओह् सारी उम्र चूड़ा गै रौंह्दा। मैं सना दा हा कि उस्सा समें ऐसा जग होया महाराज जी, ऐसा जग होया, राजा ते रानी पूजा च बैठे दे, गुरु जग करवा दे। आखा दा, "गुरु जी, सैल समग्री लानी ते सैल जग करवाना।" स्वाहा स्वाहा होआ दा, जिस देवता दे नां दी मंत्र पढ़ना ब्राह्मणें, उस देवता ने इ'यां हत्था चा उल्टी लैनी महाराज जी। करवाने आह्ले बंदे च श्रद्धा होवे ते करने आह्ला बी बंदा मंत्र शुद्ध बोले ते महाराज जी देवते आपूं आई जंदे खाली। ते जे करवाने आह्ला बी ढोंगी पखंडी ऐ ते मंत्रें दा बी कचुंबड़ निकला दा ते उत्थे देवते कुत्थें औना? मंत्रें कन्नै देवते सद्दे जंदे न महाराज जी। मंत्र शुद्ध होने चाहिदे। पूजा च कमी नहीं रखनी, पूजा शैल करनी। महाराज जी, जिस दिन पूर्णाहुति ब्राह्मणें मंत्र बोलेआ, जिसलै पूर्णाहुति दा मंत्र बोलेआ ब्राह्मणें, ते महाराज जी पूर्णाहुति दित्ती, अग्नि कुंड विचों भगवान प्रकट होई गे। बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। एह् होंदी पूजा, इसी पूजा आखदे। पूर्णाहुति दे कन्नै भगवान प्रकट होई गे। भगवान ने आख्या, "राजा, तेरी पूजा पर बड़ा खुश होया मैं। तू खु'ल्ले दिला कन्नै पूजा कीती ऐ, कलेजा कड्ढियै पूजा कीती, कंजूसपुना नहीं कीता।" जेह्ड़े लोक पूजा च कंजूसपुना करदे, उं'दे खर्चे बी होई जंदे ते लभदा बी कक्ख नहीं। लभदा उ'नेंगी जेह्ड़े लोक खु'ल्ले दिला कन्नै कम्म करदे। पर भगवान दे कारज च पता नहीं कुत्थों कंजूसी साढ़े अंदर आई जंदी ऐ। लिखे दा शास्त्रें च कि कलयुग विच इन्ना लोभ बधी जाना, इन्ना लालच बधी जाना कि रब दा कारज होआ करग ते लोकें टोटल मारना शुरू करी देने। ते अपना संसारी कम्म होग ते भामें पैली बेचियै बी करन, जरूर करन, फिर नहीं पिच्छे दिखदे। मैं सना दा हा, भगवान भी साढ़ी श्रद्धा गी दिखदा महाराज जी। जिसलै भगवान प्रकट होए, भगवान ने आख्या, "राजा, मंग कुछ, मैं तेरी पूजा पर खुश होया।" राजे ने आख्या, "प्रभु, मिगी एह् वरदान देओ कि चाहिदा ते मिगी पुत्र है, पर हून इक कामना होर जागी पेई ऐ भगवान।" उन्नै आखेआ, "केह् कामना जागी ऐ?" आखला, "प्रभु, चाहिदा ते पुत्र है, पर कदें तुस गै मेरे घर पुत्र बनियै आई जाओ ते मौजां बज्जी जान भगवान, तुस गै पुत्र बनियै आई जाओ।" पुत्तरा दी बी कामना पूरी होई जाग, तुस बी मिली जागे ओ। भगवान ने आखेआ, "मेरे जेहा ते मियां आं, जा चिंता नहीं कर, तेरे घर मियां पुत्र बनियै आऊं।" एह् होंदी पूजा ते इसी आखदे यज्ञ। अस पूजा करदे करदे बुड्ढे होई गे ते लब्भा कक्ख नहीं। कैह्ली? साढ़ी पूजा च अजे बड़ी कमी रेही गेदी, बहुत कमी। पूजा करनी जे भगवान गी खुश करना ना, ते भगवान लेई भाव उच्चा रखना। भाव जिदा बड्डा उच्चा, उसी भगवान मिलदे। आखदे उस नाभि दे घर साक्षात नारायण ने अवतार लिया ऋषभ देव दे रूप विच। बोलो ऋषभ देव भगवान की जय। 24 अवतारें च भगवान ने इक अवतार लिया ऋषभ देव योगी दा। राजा भी है ही ते योगी भी है। जिसलै ऋषभ देव जियां जियां जुआन होन लगे ना, भगवान भी, महाराज जी, ओह्दे दर्शन करियै लोकें दियां बमारियां दूर होन लगी पेइयां। लोकें दे कोढ़, कोढ़ी बंदा दर्शन करदा ते ओह्दा कोढ़ ठीक होई जंदा। अन्ना बंदा दर्शन करदा ते ओह्दी अक्खें च लो आई जंदी। ऋषभ देव भगवान दे दर्शन करियै लोकें दियां बमारियां, दुख, रोग घटोन लगी पे। तां लोक कुसै पुण्य आत्मा दे दर्शन करदे न महाराज जी। दर्शन करने उ'नें लोकें दे जेह्ड़े भगवान दा भजन करदे न। उं'दे दर्शन करने कन्नै हिरदा साफ होंदा बंदे दा। पापी दा दर्शन नहीं करना। पापी दा दर्शन करियै थुआड़े अंदर बी पाप दे विचार उट्ठन लगी पौग। दर्शन ओह्दा करना जेह्ड़े सत्संगी लोक, पुण्यात्मा लोक ने। ऋषभ देव दे दर्शन करियै लोकें दियां बमारियां, रोग दूर होन लगी पे। राजे नाभि कोलू मता मान सम्मान पुत्तरा दा होन लगी पेआ। कथा सुनेओ ध्रोई। प्यो कोलू मता मान सम्मान दुनिया कोह्दा करन लगी पेई? पुत्तरा दा। राजे कोलू बी मता मान सम्मान कोह्दा होआ दा? ओह्दे पुत्तरा दा। इक दिन राजे नाभि ने सोचेआ कि मेरे कोलू बी ज्यादा दुनिया चाह् दी मेरे पुत्तरा गी, मेरे कोलू बी मता मान सम्मान मेरे पुत्तरा दा प्रजा करा दी, ते मी कैह्दे लेई कुर्सी पर टंगोई रेह्दा भला? मी कुर्सी छोड़ियै की नहीं कुतै मालक दा भजन करां? राजे नाभि ने जिसले दिक्खेआ कि मेरे कोलू बी मती रिस्पैक्ट, मता मान मेरे पुत्तरा गी प्रजा देआ दी ऐ, उस्सै मौके राजे नाभि ने कुर्सी छोड़ी, अपने पुत्तरा गी कुर्सी पर बठाया, आपूं धोती पाई ते घर छोड़ी ओड़ी, भजन करन चली पे। लोकें गी आखा दा, "भई अज्जा दे बाद थुआड़ा राजा एह्, हुन मी भजन करना।" राजा परीक्षित पुच्छा दा, "गुरु जी, इक गल्ला च मिगी शंका होई आ, घर जद पुत्तर भगवान बनियै आए दा ते फिर राजा जंगलें च कैह्ली चली गेआ? जंगलें च बी भगवान गै पाना हा ते भगवान घर आई गेदा, फिर राजा उसी छोड़ियै ते बाहर की जा?" सुखदेव मुनि आखा दे, "राजन, राजा नाभि बड़ा स्याना हा, मना च सोचा दा कुतै में पुत्तर मोह च नहीं फसी जां, क्योंकि जिन्ना दूर बंदा रवे इन्ना भजन ज्यादा होंदा ऐ महाराज, जिन्ना लागे लागे रवे फसी जंदा बंदा, दूरा भजन ज्यादा होंदा। लागे जिन्ना बंदा होवे ना।" शास्त्री महाराज सनांदे हे कि सत्संग सुनन जाना ते एह् नहीं दिक्खना कि म्हल्ले दा टोला जा दा कि नहीं जा दा। आखा दा कल्ले चली पौना सत्संग सुनन। जिन्नियां ज्यादा चूड़ियां होन, इन्नियां मतियां ठनकदियां। टोले कन्नै जागे ते खरे कुसै दी निंदेआ होई जाए, ते जेह्ड़ी सत्संग च कीती दी निंदेआ, ओह् कदें जिंदगी च खत्म नहीं होंदी। सत्संग सुनन जाना, उत्थै टोलें दी केह् जरूरत ऐ महाराज जी? जिन्नियां चूड़ियां मतियां, इन्नियां मतियां ठनकदियां। आखदे उस्सा समें ऋषभ देव राजा बने इस भारत देश दा। सुनेओ, उसले इस देश दा नाम भारत नहीं ऐ, उसले इस देश दा नाम हा अजनवा खंड, क्योंकि नौ खंड सारी धरती ऐ ते एह् जेह्ड़ा भारत देश ऐ, एह् इक खंड ऐ, इसी अजनवा खंड आखदे। ऋषभ देव भगवान भी ऐ ते राजा भी ऐ। जिसलै राजा बनेआ ऋषभ देव, लोकें दर्शन करने, लोकें दियां मनोकामना पूरियां होनियां। भगवान। इक दिन रानी आई, ऋषभ देव भगवान गी आखन लगी, "राजा, थुआड़े दर्शन करियै लोकें दियां मनोकामना पूरियां होआ दियां, कुसै गी तुस पुत्तर देआ दे ओ, कुसै दे तुस दुख दलिद्दर दूर करा दे ओ, ते राजा, मी थुआड़ी धर्म पत्नी, मेरी गोद खाली, लोकें गी पुत्तरें दे वरदान देआ दे ते मेरी गोद खाली, मी बी कोई आशीर्वाद देओ, मेरे घर बी कोई पुत्तर होई जा।" ऋषभ देव भगवान इयां मौज विच बैठे दे हे। आखन लगे, "रानी, किन्ने पुत्तर चाहिदे?" आखन लगी, "महाराज, 100 पुत्तर चाहिदे।" ऋषभ देव भगवान ने आशीर्वाद देई ओड़ेआ, "जा रानी, तेरे 100 पुत्तर हो।" आशीर्वाद मिली, सच्चे भगवान हे। रानी गर्भवती होई, हीखी लग्गी दी मेरे 100 पुत्तर होन। महाराज जी, 9में म्हीने बाद इक बी निं होआ, इ'यां इक मासा दा टुकड़ा पैदा होआ, इक बी निं होआ। रानी ओह् मासा दा गोला सुट्टन जा दी ही, पर सोचा दी, नेईं, सुट्टने कोलू पैह्ले राजे गी लाह्मा देई लै। ते राजा, कदे तू कदे झूठा नेईं ही बोलेआ, अज्ज कि'यां तेरी गल्ल झूठ होई? पैह्ले लाह्मा देइयै ते फिर जन्नी। रानी मासा दा गोला लेइयै राजे कोल आई, ऋषभदेव भगवान कोल। आखन लगी, "महाराज, थुआड़ी गल्ल कदें झूठी नेईं ही होई, अज्ज पैह्ली बारी होई। तुसें 100 पुत्तर दा वरदान दित्ते दा, इक बी निं होआ।" उन्नै आखेआ, "रानी, मैं सत्य प्रतिज्ञ आं, मेरी गल्ल कदें झूठी होई गै निं सकदी। जे मैं 100 पुत्तरा दा वरदान दित्ते दा ते 100 होग।" उन्नै आखेआ, "महाराज, ओह् कि'यां होग?" उन्नै आखेआ, "दिक्ख कि'यां होंदा।" ऋषभदेव ने उस्सै मौके मंत्री गी बुलाया। उन्नै आखेआ, "100 मिट्टी दे घड़े लेई आन ते कन्नै चप्पनियें समेत।" 100 मिट्टी दे घड़े आई। उन्नै आखेआ, "देसी घ्योआ कन्नै भरो इ'नेंगी।" देसी घ्योआ कन्नै भरोची, ओह् जेह्ड़ा मासा दा गोला हा, ओह्दे 100 निक्के निक्के पीस करोआए ते इक इक घड़े च पाई ओड़े। इ'यां धरती दे ख'ल्ल दब्बी ओड़े जगशाला च। राखी ब्हाली ओड़े सपाही, ते 9 म्हीने इंदी राखी करनी। 9में म्हीने बाद जिस घड़े उप्परा चप्पनी पुट्टनी, ओह्दे चों जागत निकलना। महाराज, चमत्कार कन्नै ऋषभदेव दे घर 100 पुत्तर होआ महाराज, चमत्कार कन्नै। आखदे साढ़े भागवत दे विच 18 प्रकार दियां सिद्धियां न, 18 प्रकार दियां सिद्धियां। ऋषभदेव गै भगवान होए जिंदे कोल 18 प्रकार दियां सिद्धियां हन, नेईं ते अज्ज धोड़ी कुसै कोल इन्नियां नेईं हैन। कुसै कोल इक आई जाए ना ते दुनिया दे विच ओह्दी जय जयकार होई जंदी। पर ओह्दे कोल 18 किस्म दियां रिद्धियां सिद्धियां हां, लेकिन उन्न कदें निं आखेआ कि मी भगवान। रिद्धियें सिद्धियें कन्नै 100 पुत्तर पैदा करी ओड़े। ओह् महाराज जी चमत्कार कन्नै पैदा होए ते जमदे गै बड्डे होई गे। जिसलै बड्डे होई गे, स्याने होए, इक दिन ऋषभदेव भगवान ने उ'नें 100 पुत्तरा गी कोल बठाया। जिसलै ओह् बड्डे होई गे ना, स्याने, कोई 18-18, 20-20 सालें दे, ऋषभदेव भगवान ने कोल बठाया ते आखन लगा, "बच्चू, इस जंजालदारी च निं फसेओ। एह् मनुक्ख जन्म बड़ी मुश्कलें लभदा ई। 84 लक्ख जोनियां इस मनुक्ख जन्म गी बलगा दियां न, उं'दे नंबर निं आवा दे, लैनां लग्गी दियां, नंबर गै निं औंदा मनुक्ख बनने वास्ते। बच्चू, एह् बड़ी मुश्कलें लभदा ई मनुक्ख जन्म, ते जंजालदारी च फसने लेई निं ऐ। बच्चू, चुप करियै राम राम जपेओ, मालक दा भजन करेओ, क्योंकि मालक दे भजन च जेह्ड़ा स्वाद ऐ, ओह् स्वाद कुतै बी हैनी ऐ।" अपने 100 पुत्तरा गी इक सत्संग सनाया, इक सत्संग सुनदे 90 पुत्तर साधु बनी गे। घर गै छोड़ी बैठे 90 पुत्तर। इक सत्संग सुनेआ महाराज। कि'यै जेहा सत्संग प्यो ने सनाया होग। अस मड़ा अज्जा दे सुना दे आं, कोई बंदा आखदा मैं 50 सतवाह् सुनी ओड़े, कोई आखदा मैं 100 सुनी ओड़ेआ, ते जीवन ते बदलेआ निं ऐ। लेकिन ऋषभदेव भगवान ने इक सत्संग सनाया, 90 पुत्तर घर बार छोड़ी फकीर होई गे महाराज। नौ पुत्तर योगी बने, इक नंबर दे योगी, संत, भक्त। 81 पुत्तर कर्मकांडी ब्राह्मण बने, इक सत्संग ने। इक सत्संग ने गै 90 पुत्तर घरा कड्ढी ओड़े। जिसलै रानी गी पता लग्गा कि राजे ने ते तू पुत्तर मंगा दी, उ'नें ते 90 पुत्तर साधु बनाइयै घरा कड्ढी बी ओड़े न। ते जे कुतै दूआ सत्संग करी ओड़े ते जेह्ड़े 10 बचे दे ओह् बी गे। जेह्ड़े 10, इक सत्संग होर होआ ते जेह्ड़े तेरे बचे दे बच्चे ना, ओह् बी साधु बनी जाने। रानी दौड़दी राजे कोल गेई। रानी राजे गी आखा दी, "राजा, मी साधु बनने लेई थोड़े पुत्तर मंगे हे, मी ते पुत्तर मंगे हे भई इक दिन असें बुड्ढे होना दौनें जीएं, ते साढ़ी सेवा कु'न करग? बुढ़ापे च पुत्तरें दी जरूरत होंदी, बुढ़ापे च पुत्तर चाहिदा होंदा कि बुड्ढे होंदे मां प्यो दी लाठी बनदा पुत्तर। ते महाराज जी, तुस साधु बनाई बनाई घरा कड्ढदे जा दे ओ, ते बुड्ढे होना इक दिन, उसलै साढ़ी सेवा कौन करग? राजा आखा दा, रानी, पुत्तर सुख नहीं दिंदे, सुख बंदे गी बंदे दे पुन्न दिंदे। ओह् मूर्ख बंदा होंदा जेह्ड़ा पुत्तरें उप्पर हीखी लाइयै बैठे दा होंदा। जे पुत्तर सुख दिंदे ते सारी दुनिया दे पुत्तर न, सब लोक सुखी होंदे। रानी, जिसलै बी सुख मिलदा ऐ इंसान गी, इंसान दा पुन्न सुख दिंदा ऐ, पुत्तर सुख नहीं दिंदा। छोड़ पुत्तर दी ममता, भजन कर मालक दा। आखन लगी, "नेईं, एह्कड़ा ज्ञान मिगी निं तुस देओ।" महाराज जी, इक गल्ल होर सुनी लैओ तुस। जनानी ना अपने बंदे कोलू कदें सत्संग निं सुनग, भाएं भगवान की निं होग। एह् बी तुगी निं सनाई ओड़नी, भाएं चैक करी लैओ। बंदा भाएं भगवान होग ना, ओह् आखग ना, "आ मेरे कोल सत्संग सुन," ना, बिल्कुल निं। "ना, ना, एह्कड़ा निं तुस उपदेश देओ, रुट्टी खानी ऐ ते खाओ चुप करियै।" हैं? एह् पिछली चलदी आई ऐ, में निं आखा दा। शिव जी ने किन्ने बारी सती गी आखेआ, "सती, सत्संग राम कथा सुन।" "ना, ना, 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 आपे बेल लग्गग ते सुन लैगी।" अड़ेआ, शिव जी कोलू कोई बड्डा वक्ता ऐ? शिव जी कोलू बड्डा कोई कथावाचक ऐ? लेकिन सती ने शिव जी कोलू कथा नहीं सुनी। मी आखा दा कि कोई ऐसी स्त्री ओह् पूजने जोगी ऐ जेह्ड़ी अपने पति कोलू कोई कथा सुनग, नेईं ते मिगी नहीं लब्भी अज्ज तक। जिड्डा मर्जी पति भगवान बनी आई जाग, जनानी कदें नहीं ओह्दे कोल कथा सुनग। ना, फलानी जगह गुरु महाराज आए दे, इन्नी शैल कथा करदे, तुसें गी केह् कथा औंदी? ते मी तां सना दा महाराज, एह् पिछला इतिहास ऐ। 87,000 साल बाद जिसलै शिव जी ने समाधि खोली, सती दा त्याग करी ओड़े दा हा, ते फिर शिव जी ने 87,000 साल बाद मुड़ियै आखेआ, "सती, आ मी तुगी मुड़ियै कथा सना।" आखन लगी, "मी कथा छोड़ो, एह् विमान कुत्थै जा दे?" हानी सुनी कथा, ख्याल विमाने च रेहा। ओह्दी बजह कन्नै सती गी आत्म हत्या करनी पेई। चाहे पति भगवान होग, कोई पत्नी अपने पति कोलू कथा नहीं सुनी सकदी। महाराज जी, ऋषभ देव भगवान भी आखा दे, "देवी, छोड़ पुत्र दी ममता, आ बेहियै तुम पुत्रें कन्नै बेहियै सत्संग सुन।" आखन लगी, "छोड़ो, छोड़ो सत्संग, तुस एह् बंद करो सत्संग आह्ला कम्म। बुड्ढे होए दे साढ़ी सेवा कु'न करनी ऐ? इक पुत्तर मिगी देई ओड़ो सेवा वास्तै।" बड़ी शैल कथा ऐ। भगवान हा ना घरा दा। राजे ने केह् कीता, सारें कोलू जेह्ड़ा बड्डा पुत्तर हा ना, जिदा नां भरत है, ओह् राजे ऋषभ देव ने रानी गी देई ओड़ेआ। उन्नै आखेआ, "रानी, एह् पुत्तर तूं सांभ।" पर उ'आं चिंता लग्गी गेई राजे गी, इक पुत्तरा दा कर्जा रेही, बाकी आह्ले दा कर्जा मुक्की गेआ, इक दा दुआर रेही। राजा ऋषभ देव सोचा दा कुतै मौका लग्गे ते एह्दे आह्ला बी कम्म करां, पर रानी ने प्यो कोल बौह्न गै निं दित्ता। रानी ने राजे कोल पुत्तरा गी बौह्न गै निं दित्ता, भई जे कुतै इन्न सत्संग सुन लेआ ते एह् बी साधु होई जाना। महाराज, इ'यै लेआ सत्संग ऐ ऋषभ देव। जिसलै भरत जवान होया, ऋषभ देव भगवान ने इक दिन अपने पुत्तरा गी राज दित्ता। ओह् भरत राजा बनेआ, उन्न इस देश दा नां बदलियै ते इस देश दा नां भारत रखेआ। एह् उन्न इस देश दा नां भारत रखेआ अपने नां कन्नै। चक्रवर्ती राजा हा, पूरे देश दा नां भारत देश होई गेआ। राजे ने पुत्तरा गी राज दित्ता, आपूं घर छोड़ियै ते चली पेआ जंगलें च तपस्या करने वास्तै। जिसलै ऋषभ देव भगवान राज छोड़ियै जान लगे ना तपस्या करन, भगवान ने लोकें गी एह् गल्ल सनाई कि तपस्या दे बगैरा मेरा बी गुजारा नहीं ते थुआड़ा कि'यां होग? तपस्या करो। एह् जेह्ड़ी बैठे दे तुस तपस्या करा दे ओ, इ'यै तपस्या ऐ। एह् जेह्ड़ा 2-3 घैंटे तुस भगवान दी गोदी च बैठे दे ओ, एह्दे कोला बड्डी तपस्या केह् ऐ? चलो, 24 घैंटे च 3 घैंटे गै असेंगी परमात्मा दी गोद लब्भा दी, 3 घैंटे ते बचे दे आं इस कला कलेश कोलों, एह् बलदी अग्गा कोलों 3 घैंटे ते बची गे अस 24 घैंटें च। उस्सै मौके ऋषभदेव भगवान जिसलै राजपाट छोड़ियै पुत्तरै गी देइयै जान लगे तपस्या करन, ते भगवान गी तपस्या करने दी केह् लोड़ ऐ? पर भगवान चज्ज दसदे न असें लोकें गी। भगवान ने आखेआ, "मेरा गुजारा निं तपस्या ते, ते थुआड़ा कि'यां होग? तपस्या करो, कोई 24 घैंटे च घैंटा इक बवा करो भगवान दे अग्गें, जरूर बवा करो।" तपस्या बगैरा निं ओह् गल्ल बननी। ते जिसलै भगवान जा दे हे तपस्या करन, सारी प्रजा पिच्छे चली पेई। इन्नी दुनिया चांह्दी ही ऋषभदेव गी, जि'यां राम दे पिच्छे पूरी अयोध्या चली पेई ही ना, इ'यां सारी दुनिया चली पेई ही। राजा जित्थे उत्थे असें बी जाना। ऋषभदेव भगवान ने सोचेआ, भला फाह् बनेआ ई, इ'नें लोकें कोलों खलासी करा दा हा ते फिर मगर। ऋषभदेव भगवान ने सोचेआ, इस दुनिया कोलों कि'यां खलासी करां? ऋषभदेव भगवान ने सोचेआ, इस दुनिया कोलों खलासी इक्को चाल्ली होई सकदी। ऋषभदेव भगवान दुनिया दे सामने नाटक करा दे, पागल बनी गे। मूंहा च एड्डा बड़ा बट्टा पाई लेआ, जटां खलारी ओड़ियां, बाल खोली ओड़े, कपड़े खोली ओड़े, नंगा होई गेआ बिल्कुल। एह् जेह्ड़ा नांगा पंथ चलेआ, ऋषभदेव कोल चलेआ। तुसें टीवी च दिखदे ना, इक ओह् जेह्ड़े होंदे नांगे सत्संग करदे, एह् ऋषभदेव दा पंथ चलेआ। जैन मुनि जि'नें आखने अस। महाराज जी, कपड़े खोली ओड़े राजे ने, नग्न होई गेआ, बाल खलारी ओड़े, मूंहा च पत्थर पाई लेआ, जटां खोली ओड़ियां, बस इ'यां इ'यां करन लगी पेआ भी लोक मेरी खलासी करी ओड़न। जेह्ड़े असली संत न, ओह् दुनिया कोलू खलासी करांदे न। सच्च में आखा ना, जेह्ड़े असली भगत ना, असली भगत जेह्ड़े रब दे लागे पुज्जी गेदे न, ओह् दुनिया कोलू परे होना चांह्दे न, ओह् दुनिया कोलू खलासी कराना चांह्दे न। जेह्ड़े परमात्मा दे लागे पुज्जे दे लोक। और कि'यां पता लग्गग कि जेह्ड़ा बंदा परमात्मा दे लागे पुज्जे दा होंदा, ओह्दे च सादगी आई जंदी, ओह्दा जीवन बड़ा सादा होई जंदा। और सादगी भगवान गी बड़ी अच्छी लगदी ऐ। जिन्ना बंदा सादा होग, इन्ना परमात्मा दे लागे होग। जिन्नी बंदे च फूं फां मती होग, इन्ना रब कोलू दूर होग। जेह्ड़ा रब दे लागे बंदा होंदा, ओह् कदें जिंदगी च फौड़ निं मारदा, ओह्दे मूंहा च फौड़ निकली गै निं सकदी। ओह् उन्ना हारा गै बोलदा जिन्नी हारी उसी जरूरत होंदी। महाराज जी, जिसलै ऋषभदेव ने मूंहा च बट्टा पाई लेआ, बाल खलारी ओड़े, कपड़े खोली ओड़े, चली पे, ते लोक सोचन लगे, "सदाई होई गेआ, हून एह्दे पिच्छे केह् करना चाहिए?" सदाई नहीं, भगवान ऐ, दुनिया कोलू खलासी कराना चांह्दा। भजन इ'यां नहीं होंदा महाराज। थोड़ा समां लोकें कोलू परे होइयै ईश्वर गी याद करना चाहिदा इंसान। आखदे ऋषभदेव जिसलै चली पे, जिसलै ग्रां दे विचों लंघा दे हे ना, नंग मलुंगे, बट्टा मूंहा च पाए दा ते ञ्याणे पत्थर मारा दे, ञ्याणे बट्टे मारा दे, कोई सदाई जा दा। है कु'न ऐ? भगवान। है कु'न ऐ? भगवान। ञ्याणे बट्टे मारा दे, डो डो करा दे। ऋषभदेव भगवान आशीर्वाद देआ, पत्थर मारने आह्ले योगी ही ना, संत। पत्थर मारने आह्ले बी शैल लग्गा दे, फुल्ल सुट्टने आह्ले बी शैल लग्गा दे। इसी आखदे सिद्ध पुरुष, योगी पुरुष, जिसी प्रशंसा बी शैल लग्गे ते निंदेआ बी शैल लग्गे, ओह् संत सिद्ध होई चुके दा होंदा। जिसी सिर्फ प्रशंसा शैल लग्गा दी ऐ, निंदेआ नहीं शैल लग्गा दी, ओह् अजे कच्चा संत ऐ, पक्का नहीं ऐ महाराज। पक्का संत बनने लेई अपनी मैं गी मारने पौंदा। थोड़े अनुभव चाहिदे ने जीवन च। जिन्ना ज्यादा अनुभव होग ना, इन्ना ज्यादा बंदा रब दे लाग्गे, अनुभव जरूर चाहिदा। ऋषभ देव भगवान जा दे हे, जंदे जंदे जंगलें च टुरी गे। कुत्थै गे? कर्नाटक दे विच इक शैह्र ऐ मंसूर, बंगलौर दे कोलू कोई 40 किलोमीटर। उस जंगल च इ'यां लेटी गे, लेटे लेटे दे राम राम जपदे रौह्ना। 18 प्रकार दियां सिद्धियां हां, चांह्दे ते स्वर्ग उत्थै बनाई सकदे हे, पर कोई इ'यां शरीर कन्नै कोई मोह निं, जींदे गै शरीर छोड़ी ओड़ेआ। इ'यां लेटे लेटे दे जिसलै ओह् ऋषभ देव भगवान मल त्यागदे हे, उं'दे मल दा चंदन बनदा। एह् जिन्ना चंदन ऋषि, साधु, संत मत्थे गी लांदे ना, जां भगवान गी चंदन लांदे, एह् ऋषभ देव दे मल दा बनेआ। मलयालम चंदन। एह् चंदन कुत्थूं निकलेआ? एह् वृक्ष कुत्थै पैदा होए? मंसूर दे विच, कर्नाटक दे विच। जेह्ड़ा ऋषभ देव मल त्यागदे हे, ओह्दे चंदन दे वृक्ष पैदा होए। कैह्दे? चंदन दे वृक्ष। एह् जेह्ड़ा देवतें दे पूजा च लगदा, ऋषियें, मुनियें, ब्राह्मण जेह्ड़े मस्तक उप्पर लांदे, एह् ऋषभ देव दे मल दा बनेआ। मलयालम चंदन। अज्ज बी उत्थै चंदन दे गै वृक्ष न साढ़े, जित्थै ओह् लेटे दे होंदे। इक दिन इ'यां जंगल गी अग्ग लग्गी, अग्ग लग्गे दे शरीर उत्थै शांत होई गेआ। कोई धोखा निं, कोई चिंता निं, कोई कुसै कन्नै बोलना निं, कोई कुसै कन्नै चलना निं। इसी सिद्ध पुरुष आखदे। इ'यै ले जेह्ड़े महापुरुष लोक होंदे, जित्थै जित्थै पैर रखदे, उस धरती गी तीर्थ बनांदे जंदे न। फिर आई गेआ ऋषभ देव दा पुत्र भरत, जेह्ड़ा पूरे भारत देश दा राजा हा। पूरे भारत देश दा राजा हा। राज करदे, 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 करदे इक दिन सोच आई मना च, मता चिर राज करदे होई गेआ। इक दिन मना च सोच आई कि जे इस राजपाठ च मजा होंदा ते मेरा प्यो कैली छोड़ी गेआ? जे इस राजपाठ च मजा होंदा ते मेरे निक्के 90 भ्राऽ साधु की बनी गे? इ'यै लेई सोच ओह्दे मना च आई, जे इस घ्रिस्त च मजा होंदा, जे इस राजपाठ च मजा होंदा ते मेरा प्यो कैली छड्डियै चली गेआ? मेरा बाबा कैली छड्डियै चली गेआ? मेरे 90 निक्के भ्राऽ भजन करा दे न ते मी कैली कलावे मारा ना? मी कैह्दे लेई मरू मरू करा ना? इ'यै लेई सोच ओह्दे मना च आई। औनी बी चाहिदी बंदे दी। जिसलै पुत्तर घर सांभी लैन ते इंसान ने घरा कन्नै मोह घटाई ओड़ना चाहिदा। जिसलै नूंह पुत्तर घर सांभी लैन, पुत्तर ब्याही ओड़ेआ, नूंह घर आई गेई ऐ, ते उस्सै मौके बुड्ढी ने चाबी घरा दी जेह्ड़ी ओह् नूंहा गी देई ओड़नी चाहिदी कि सांभो, मरे दे बी तुसें घर सांभना ते जींदे सांभो। पर एह् बुड्ढियां चाबी देङन? एह्, हे भगवान, एह् गुत्ता कन्नै निं चाबी बनियै सौखा। मैं सनां, महाराज जी, मैं सनां, मरे दे चाबी कोई लेई सकदा, जींदे निं देनी भाई, जींदे निं देनी। सनांदे ना, कोई बुड्ढी ही ते ओह्दियां दो नूंहां, दो नूंहां हां ते निक्की नूंह जेह्ड़ी ओह् बेचारी ठीक हो, बुड्ढी दी सेवा शैल करदी, शैल सेवा करदी, है थोड़ी बेचारी भोली भाली। ते जेह्ड़ी बड्डी ही ना, ओह् जदुआं दी ब्होई दी ही ना, अदुआं दी गै ओह् कुतै गांधी नगर रौंह्दी, ओह् निं ही शहजादपुर औंदी। ओह् सस्सा कन्नै सिन्ना करदी। ते जिसलै महाराज सस्स मरी ना, ते सस्सा ने पाई दियां हां कन्ना च बालियां, शैल बड्डी बड्डियां। ओह् जिसलै बड्डी नूंह आंदी ही, ओह् बालियां गै दिक्खन औंदी ही। ते निक्की सेवा करदी ही, ते बालियां अल ख्याल नेईं। इक दिन ओह् बुड्ढी गेई मरी। जिसलै बुड्ढी मरी गेई ना, ते महाराज जी, ओह् जेह्ड़ी बड्डी नूंह ही ना, जेह्ड़ी गांधी नगर औंदी, ओह् दूरा गै पिटदी आई दमड़ू मोड़ा। करलादर पाए दा, रड़ांदी आवा दी, पूरे लोक कंधा कोठे काले होई गे। मां तूं बड़ी चंगी ही, पिटदी पिटदी आवा दी, सारे लोक पिंडा दे हैरान होई गे, भी कदें इन्नै बलाया निं, अज्ज बड़ा इसी रोन आवा दा। ते रोंदा उ'ऐ ही ज्यादा जेह्ड़ा घट्ट करदा होऐ। दौड़दी आई ते उन्नै मरी दी सस्सा दे उप्पर अपना दुपट्टा सुट्टेआ। सस्स मरी दी ही ना, अपने आह्ला साल सस्सा पर सुट्टेआ ते गले लग्गियै लगी रोन, लगी रोन। सारे लोक कट्ठे होई गे, भई इन्ना प्रेम करदी ही, एह् ते फिर गुप्त प्रेम करदी होनी। रोंदे रोंदे, गले मिलदे मिलदे उन्नै दोऐ बालियां खोह्ली लेइयां। जिसलै बालियां खोह्ली लेइयां ते फिर निक्की आखन लगी, "हून तूं रोई लै।" कम्म करी गेदी ही ओह्। ते निक्की ने सेवा कीती, उसी केह् बेचारा, ओह्दा ते बालियां अ'ल्ल ख्याल गै नेईं। आखन लगी, "हून मी रोई लेआ, हून तूं रोई लै।" जिसलै निक्की गेई ते आखन लगी, "मां दे कन्न बालियां हां, कुत्थै गेइयां?" ते बालियां ओह् रोआ दी थोड़े, ते बालियां खोह्न आई दी। तो मेरा आखने दा भाव एह् ऐ कि उस्सा समें राजा भरत सोचा दा कि जिस राजपाट च मजा होंदा, तेरा प्यो कैह्ली छोड़ी गेआ? मेरे निक्के भ्रा कैह्ली छोड़ी गे? मी कैह्दे लेई कलावे मारा दा? मेरे कन्नै मेरा शरीर निं जाना ते मी कैह्दे लेई इन्नी चिंता पाई? इ'यै लेई सोच भरत गी इक दिन आई। महाराज जी, राजे भरत ने सोचेआ, छोड़ो राजपाठ, जिस राजपाठ च मजा होंदा, एह्दे कोलू बद्ध मजा मालक दे भजन च ऐ। तां मेरा पिता भी घर छोड़ियै गेआ, तां मेरा बाबा भी घर छोड़ियै गेआ, तां मेरे 90 भ्रा भी घर छोड़ियै साधु बनी गे, ते मी केह् करना इत्थै? उन्न भी सोचेआ कि जे मी छोड़ियै जन्ना ना, ते मिगी रानी ने जान निं देना, ते ना मंत्रियें जान देना, ना प्रजा ने जान देना। चंगे बंदे गी कौन घर छोड़ने आह्ला, छोड़न दिंदा चंगे बंदे गी? जेह्ड़ा कम्म करने आह्ला बंदा होवे, उसी कौन ऐ छोड़ा दा, महाराज? इक गल्ल मेरी याद रखेओ, एह् इन्ना चिर गै थुआड़ी कदर ही इस घरा च, जिन्ना चिर थुआड़ियां लत्तां चला दियां न। पक्का मी आखना, जिस दिन थुआड़ियां लत्तां जवाब देई गेइयां, जिस दिन थुआड़ा शरीर रोगी होई गेआ, सज्जनो, उस दिन थुआड़ा कोई निं बनना। सच्च मी आखा ना। नेईं ते रोगी बंदे कोल कुतै बौह्यो 5 मिंट, कि'यां रोंदा ते कि'यां पछतांदा। एह् दुनिया स्वार्थी ऐ। जिन्ना चिर तुस कम्म करियै देआ दे ओ, दौड़ी दौड़ियै कम्म करियै देआ दे ओ, इन्ना चिर घर आह्लें गी शैल लग्गा दे ओ। जिस दिन तुसें जवाब देई ओड़ेआ शरीर ने, उस दिन तुसें कुसै ने रुट्टी आह्ला निं पुच्छना। सच्च मी आखां, उस दिन फिर बंदा पछतांदा ऐ कि मैं ऐवें मूर्ख बने दा रेहा। मैं तुसें सना दा, इक बारी मैं इद्धर हीरानगर आह्ले पासै सतवाह् करा दा हा, ते जिसलै सत्संग मुक्का ते आखन लगे, "महाराज, इक एह् बुड्ढा बमार ऐ बड़ा, इ'यां घड़ियें पलें उप्पर ऐ, ते ओह् आखा दा भी शास्त्री होर दर्शन देई जा।" ते मी चली गेआ, महां, "चलो, बेचारा जा दा ते मिली औन्ना।" अग्गें बुड्ढे गी इ'यां गोदी च पाए दा ते आनियां मकोई गेदियां, जाने आह्ला। ते मैं चली गेआ ते बुड्ढा उ'आं एह् आखा दा, "हे भगवान, मिगी दोबारा मनुक्ख बनाया।" बुड्ढा उ'आं 102 साला दा होई गेदा ते इ'यै पले पले आखा दा, "हे भगवान, मिगी दोबारा मनुक्ख बनाया।" एह् मी सुनेआ ओह्दे कोल दो त्रै बारी, ते बुड्ढा गेआ मरी। बुड्ढे आह्ला सीताराम होई। पर एह् आखा दा कि भगवान मिगी दोबारा मनुक्ख बनाया। ते महाराज जी, जिसलै ओह् मरी गेआ ते अस, मेरे कन्नै पिंडा दे गै पंज सत्त बंदे हे उं'दे, जिसलै अस बाह्र आए ना, ते महां, "यार, ओह् बेचारा केह् आखा दा कि मुड़ियै मी बंदा बना।" आखन लगा, "परमात्मा इसी दोबारा बंदा निं बनाए।" पिंडा दे आखा दे। महां, "ओह् केह् गल्ल?" आखा दा, "जिसलै बंदा हा ना, इन्न केई गन्ने पुट्टियै तरनाई दे बिच्चों 15 कमां जमीन बनाई।" ओह् जेह्ड़ी दयाले चक्क तरनाई बगदी नी, आखा दा केई गन्ने पुट्टियै इन्न 15 कमां जमीन बनाई दी ही। ते महाराज जी, जे मुड़ियै बंदा बनी जा ते इन्नै तरनाई दे बिच कंध देई ओड़नी, पलैंथ कड्ढी ओड़ना। जे मुड़ियै बनी जा ते इन्नै ते नदी बी बंद करी ओड़नी ऐ। तो मैं तां सना दा हा कि मनुक्ख बनना बड़ी मुश्किल ऐ महाराज। राजे भरत ने सोचेआ जे रानी गी सनाइयै जन्ना, प्रजा गी सनाइयै जन्ना, मंत्रियें गी सनाइयै जन्ना ते इ'नें जान निं देना। राजे भरत ने केह् कीता? दिक्खो, इसी विराग आखदे। राजा भरत अद्धी राती उट्ठेआ, कुसै गी निं सनाया, ना मंत्रियें गी, ना रानी गी। इद्धर कन्नै रानी ऐ सुत्ती दी, रानी सुत्ती दी रेही। राजा बल्ले दी डोल उट्ठेआ, पुल्ले पुल्ले पैरें, कुसै गी निं सनाया। एड्डा भारत देश दा राज छोड़ियै राजा रातों रात भारत देश छोड़ियै ते नेपाल उठी गेआ जंगलें दे बिच, कुसै गी निं सनाया। जे सनाइयै जंदा ते कोई जान बी निं दिंदा, नेईं जान दिंदा। नेपाल दे विच गंडकी नदी दे किनारे राजे भरत ने कक्खें दी कुल्ली पाई ते महाराज जी कक्खें दी कुल्ली पाइयै ते माला लेई फड़ी। आहा, ओह् गंडकी नदी, गंडकी नदी दा नांऽ लैने कन्नै हिरदा पवित्र होई जंदा, जेह्दे च सालीग्राम निकलदे। साढ़े पुराणें च लिखे दा ऐ कि गंगा दे स्नान दा जिन्ना महात्म ऐ, इन्ना गंडकी गी दर्शन करने कन्नै फल लब्भी जंदा। गंडकी दा इन्ना महात्म, जेह्दे च भगवान कृष्ण रौंह्दे न महाराज जी। तो आखदे उस गंडकी नदी दे किनारे राजे ने पूरे भारत देश दा राज छोड़ेआ ते कक्खें दी कुल्ली पाई लेई, माला लेई फड़ी, राम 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 जपन लगी पे। जपदे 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 मता चिर होई गेआ। मता चिर राम राम जपदे होई गेआ। इक दिन राजे ने जिसले अक्खां खोलियां ते राजे दी नजर नदी दे किनारे इक हिरनी पर पेई। ओह् हिरनी गर्भवती ही, पानी पिया दी। दिक्खो भगवान दी माया, कैसी ठग्गन आई गेई महाराज, हिरनी बनी। एह् जो कुछ तुस अक्खें कन्नै दिक्खा दे ओ, भगवान दी माया सब। एह् ठग्गी जा दी बंदे गी, ठग्गा दी महाराज। सारी उम्र राम राम जपेआ ते भगवान दी माया हिरनी बनियै सामने आई गेई। जि'यां राजे ने मते चिरा बाद अक्खां, सामने नजर इक हिरनी दे उप्पर पेई। हिरनी पानी पिया दी ही ते ओह् गर्भवती ही। उस जंगला च शेरा ने भब्ब मारी। जि'यां शेरा ने भब्ब मारी, हिरनी शेरा कोलू डरदे छलांग मारियै नदी टप्पन लगी। जोर लग्गा ते बच्चा कंढे पेई गेआ, हिरनी पानिया च डुब्बियै मरी गेई। राजा दिक्खा दा कुल्ली दे अंदर। राजे ने दिक्खेआ, मां मरी गेई ऐ, हून एह् बच्चे दा कु'न स्हारा बनग? राजा कुल्ली च उट्ठेआ, उस हिरनी दे बच्चे गी चुक्केआ ते कुल्ली दे अंदर लेई आया। ओह् उसी शैल साफ कीता, नुहालेआ, बच्चे गी नुहाला दा। महाराज जी, माला सुड़की गेई, राम राम जपना सुड़की गेआ ते हिरन हिरन जपोना शुरू होई गेआ। दिक्खो माया, दिक्खो माया भगवान दी, पता नहीं कुसले तिलकी जाना बंदे ने। एह् मन बड़ा चालबाज ऐ। एह् मन पता नहीं कुसले कुत्थे बंदे गी ठग्गी लैंदा महाराज। इस मन दा भरोसा नहीं करना, इस मन गी कथा दे विच रखना। आखदे हिरना दे बच्चे कन्नै इन्ना मोह होई गेआ राजे गी, इन्ना मोह होई गेआ, इन्ना मोह होई गेआ कि राम राम सुड़की गेआ, माला सुड़की गेई, राजा हिरन हिरन जपन लगी पेआ। हिरन इक मिंट दूर जंदा ते राजा ओह्दे बगैरा रेही गै नहीं सकदा। अड़ेआ, जे तू हिरना दे बच्चे कन्नै इन्ना मोह करना हा ते अपने कैली छोड़े? हैं? जे तू हिरना दे बच्चे गी इन्ना चाहना हा ते अपना राजपाट छोड़ेआ, टब्बर छोड़ेआ, बच्चे छोड़े, ते हिरना दे बच्चे गी तू अपना बनाई लेआ। चलो, उसदी सेवा करना फर्ज ऐ, लेकिन उसी मना च नहीं बसाना। याद रखियो, मरदे समें जेह्ड़ी चीज आह्ले पासै थुआड़ा ख्याल गेआ, उत्थै गै तुसें जन्म लब्भी जाना। एह् चेता रखियो, एह् कथा नहीं होऐ, एह् सावधान करा दी ऐ इंसान गी कथा ऐ। एह् कथा नहीं ऐ, बंदे गी जगाने लेई कथा न। राजा उस हिरने दे बच्चे दे मोह च इन्ना फसेआ अपना टब्बर छोड़ेआ ते हिरना दे बच्चे गी अपना बनाई लेआ। हिरना दा बच्चा इक दिन चरदा, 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 चरदा कुतै दूर जंगलें च चली गेआ, वापस नहीं आया। राजा उस हिरना दे बच्चे दे वियोग च रोई, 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 "मेरा बच्चा कुत्थै गेआ? मेरा बच्चा मरी गेआ होना, मेरे बच्चे गी कुसै ने खाई ओड़ेआ होना।" हिरना दे बच्चे दे बारे च रोंदे, रोंदे राजा दा ख्याल उस हिरना च हा। राजा हिरना दे वियोग च मरेआ। अगला जन्म परमात्मा ने उस राजे गी हिरना दा देई ओड़ेआ। सुखदेव मुनि आखा दे, "राजन, मरदे होई जिद्धर ख्याल होग, उ'ऐ जन्म लब्भने बंदे गी।" अजामल पापी ने बेशक पाप कीते, मरदे होई ख्याल नारायण दे विच ह, ते राजे ने पूरी उम्र राम राम जपेआ, मरदे होई ख्याल हिरना विच ह ते हिरन बनी गेआ। उन्न राम राम आखियै राम पाई गेआ, एह् हिरन हिरन आखियै हिरन बनी गेआ। तो मैं सना दा हा, हिरना दी योनि विच भी राजा कादसी दा व्रत करदा हा महाराज। अज्ज दी कथा गी इत्थै विराम, क्योंकि समां होई गेआ। तुसें ते कोई कम्म काज भी करना होंदा। मेरे जे बेह्ले मलंगे रुट्टी खानी ते जाइयै जाना पुट्ठा पेई। ते तुसें जरूर कोई, मैं सना दा हा कि बाकी कथा तुसें कल सनागे, बड़ी सुंदर कथा। अज्ज कथा इत्थै विराम। तो कल असें भगवान दा, कृष्ण दा नंद उत्सव करना ऐ। कल पंजमा दिन ऐ। कल कृष्ण जन्म भी करगे बड़ी धूमधाम कन्नै। तुसें टाफियां, मक्खन, मिश्री बगैरा लेआनना भगवान गी भोग लाने लेई। कल भगवान दा लास्ट बिच अस इत्थै अवतार करगे। तो ओह्दी बी त्यारी तुसें कन्नै कन्नै रक्खनी। कल पंजमा दिन ऐ, दिनें दा पता नहीं लग्गना कुसलै मुक्की जाने। जेह्ड़े भगवान दी कथा दे दिन होंदे, इंदा पता नहीं लगदा। आओ, लास्ट भजन गाने आं, ओह्दे बाद च फिर आरती करनी। पंडित जी आरती त्यार कर लैंदे न, अस इक भजन गाई लैंदे। दिल दिया मेहरमा, दिल दिया साइयां, कदे आ साडे वेड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, ओ तैनूं साडियां यादां ने आइयां। कदे आ साडे वेड़े। इक सूचना होर सुनी लैओ, अज्ज रुट्टी दे कन्नै थुआढ़ा मिट्ठा मूंह बी होना, गुलाब जामुन कन्नै। कैली मी सनाई ओड़ेआ कि जेह्ड़े घर बचे दे न, उ'नेंगी फोन करी ओड़ो। ते आई जा, हून टैम होई गेआ। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, तैनूं साडियां यादां ने आइयां। कदे आ वेड़े, ओ आ वेड़े, दिल दिया मेहरमा, दिल दिया साइयां, ओ कदे आ वेड़े, ओ आ वेड़े, ओ आ वेड़े। मैं सना रहा हा, एह् माता मिगी बड़ी शैल लग्गा दी नचदी, पूरा पूरा एक्शन करा दी। जान दे इन्नू, कोई माता ने ट्रेनिंग गै कीती दी। मेरा ख्याल चली गेआ, इ'यां पूरा इ'यां स्टाइल बी पूरा भजना दे कन्नै। हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए। हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए, जद हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। ताली मारिए, ताली मारिए। नच्चना पैंदा, गुरां दे सामने नच्चना पैंदा, गुरां दे दुआरे नच्चना पैंदा, शाम दी खातिर नच्चना पैंदा। सामने होए शाम च नच्चना पैंदा ए, सामने होए शाम च नच्चना पैंदा ए। जब आप मिलाए अखियां तो अथरू वग जांदे, जब आप मिलाए अखियां तो अथरू वग जांदे, लोकी कमली कमली आखन लग जांदे, लोकी कमली कमली आखन लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा वे, जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा वे, सामने होए शाम ते नचना पैंदा वे, सामने होए शाम ते नचना पैंदा वे। जब शाम नाल यारी हो जांदी, जब शाम नाल यारी हो जांदी, तां लोक लाज परवाह ना रैंह्दी, तां लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब प्यार हो जाए सरेआम ते नचना पैंदा वे, जब प्यार हो जाए सरेआम ते नचना पैंदा वे, सामने होए शाम ते नचना पैंदा वे, सामने होए शाम ते नचना पैंदा वे। गुरां दे दुआरे अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। गुरां दे दुआरे अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच वे नहीं थकना, पैरां च घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। अपने घुराले हार पवनिया, अपने घुराले हार पवनिया, हार पुआ के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। हार पुआ के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। नचना पैंदा, नचना पैंदा, शाम दी खातर नचना पैंदा, गुरां दे दुआरे नचना पैंदा, गुरां दे सामने नचना पैंदा। जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण जरा दूर करे। जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे, दुख विनाशे मन का। स्वामी दुख विनाशे मन का, सुख सन्मति घर आवे। श्याम सुंदर घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसके? स्वामी शरण पड़ूं मैं किसके? तुम बिना और न दूजा, प्रभु बिना और न दूजा, आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी, पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख फल कामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो वरता। ओम जय राधा कृष्ण हरे। एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय, किस विध मिलो बंसरी वाले, तुमको मैं कुमति। ओम जय राधा कृष्ण हरे। दीनबंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। इच्छा विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ा